101.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलग मिडिया प्रालिया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। छिं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलग मिडियाया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ। अथे हे युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु बुखँ, ज्याझ्वः, अले लच्छि न्ह्यागु धाःगु गुला बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण नं न्यनादी फइ, अले स्वयादी फइ। थौं नं प्रत्यक्ष प्रसारण नेवाः एफएमपाखें यायेगु निंतिं स्वयम्भूइ वयाच्वनागु दु सरस्वती महर्जन, अथे युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादी रवि महर्जन, दिलीप कुमार महर्जन, स्टुडियोय् ग्वाहालि यानादी युक्तगात्र शम्भौ हिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वज्रकमकमले मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा। यक्षान्धा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमित शिरसा तं महायानं सर्वप्रथमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाक्यना तःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मुसावादा वेरमणो शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणो शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वंसे हारती माता, स्वयम्भू भगवान, महामञ्जुश्री गुरु सकल देवदेवतापिनि शरण वंसे थौं भगवान बुद्धयागु बाखनय् आः झी वीरकुश महाराजा, वीरकुश महाराजायागु बाज्यापिं, बारे व खँ जुल। सुबन्धु महाराजयागु बाखं वःगु दु। सुबन्धु महाराजया झी बाखनय् दुहां वने। चौथि धकाः झीगु व चौथि क्यंगु गुँलाया कृष्ण पक्ष चौथि आः आपाः दिं मदये धुंकूगु जुल गुँलाया। आः थौं नं 15न्हु 15न्यागू बाखं क्यनेगु दनि। वया अनुसार झी बाखंयात क्वचाय् वनेत बाखनय् दुहां वने, अनं लिपा उके दुने छुं छन्त कना हये। एकचित्त यानाः न्यनेदिसँ। ओं नमो श्री मर्यादा बलवक्रेश्वराय। हे भगवान परात्पर कालसन छलपोल जुलं बोधि मण्डप झाया नाम बुद्ध गया बिज्यानाव जयश्री नाम भिक्षु प्रभृति सकल सभा गणपनि मुंकाव धर्म व्याख्यान यात बेलस छलपोलया महिमा जिं बिन्ति याये। भो शाक्यमुनि न्हापां वाराणसी धाया काशी देशया सुबन्धु महाराजा छम्ह वसपोल च्वंदु। थ्वम्ह राजा जि गथिंम्ह धाःसा अतिनं धर्मात्मा न्याय नीति प्रजागणपनि प्रतिपाल यानाच्वन। सकल शत्रुपनिस्त जयपाल यानाव चक्रवर्ती धाय्‌का चतुरंग बल सैन्य लोकपनि मुंकाव महासुखन आनन्दन यानाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं थ्वम्ह सुबन्धु राजानं समस्त राजपुरुषपनि मुंकाव थीथी परम्परा धाये प्रशंसा यानाव च्वन। स्वत गथे धालसा थ्व राजाया मचा थ्वम्ह राजपुरुषया मचा सन्तान कुम्ह धकं संख्या यानाव स्वक बेलस समस्त लोकपनि सकस्यानं शाखा सन्तान दयाव च्वन। थव कुलया प्रशंसा यानाव स्वक बेलस थ्व सन्तान मदयाव थव थमनं महाधन्दा जुयाव मनसं अति आकुल व्याकुल चित्त यानाव धाल, हा दैव, थनिया दिनसं जिं जुलं गथिनं अभागी जुयाव च्वनेमाल। थथिंगु राज्य ऐश्वर्य लानानं च्वनागु छु प्रयोजन? सन्तान बिनानं थुगु धन सम्पत्ति छुया प्रयोजन? छु याये थथिंगु कर्म भोग याना च्वनेमाल? थुगु राज्य भोग याना च्वनागु सकलें नं व्यर्थ जुल। हा दैवनं धालसां सन्तान मदसेंलि थुगु सुखया जा गनं तक दु? परलोकसं उद्धार मजुव, परन्तु इहलोकसं पुत्र सन्तान मदसा कुलधर्म थिर मजुव, कुलधर्म थिर मजुसेंलि जलदाता पिण्डदाता गन दैव? पिण्डदाताया धर्म मदसेंलि परलोक गन उद्धार जुइव धकं मनसं अति व्याकुल व्याकुल चित्त यानाव धाल, हा दैव, थथिंगु सुख सन्तापनं पुत्र छम्ह दसा गथिंगु भाग्य? छु याये तिनि? पूर्व जन्मसं गुगु पाप याना वल थें मसिया। हे परमेश्वर कुलदेवता, छलपोल प्रसन्न जुयाव करुणा कृपा तयाव सन्तान दय्‌काव बीमाल धकं नाना माथं बिन्ति यानाव अनेक माथनं पुजा यानाव च्वन। भगवान बुद्ध थासं थासय् वनाः धर्मया व्याख्यान यानाः खँ कनाः, थव पूर्वजन्मया खँ कनाः वनाच्वंगु अवस्थाय् वसपोल भगवान बुद्धं कना बियाच्वंगु बोधिमण्डप विहारय्, बोधगयाया विहारय् जयश्री भिक्षु सहित फुक्क भिक्षुगणपिं सकलें मुंकाः कना बियाच्वंगु धाः। भगवानं कनीबलय् अथे 18 गू भिक्षुपिं अरहत जुइ, सिंहासनं भिक्षुपिं अरहत जुइ धुंकूपिं। अरहतपिं भिक्षुपिं भगवान बुद्धं कनीबलय् अले अन उपासक उपासिका, देव दैत्य दानव गन्धर्व किन्नर मोहर, थुपिं गुलि नं देव देवतापिं दइतिनि जुल, राक्षस जुल, थुपिं फुक्क वयाः भगवान बुद्धयात नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु वासः, भैषज्य, लासा, फांगा, पुंगा, थ्व गुलि नं दइच्वंगु फुक्कं झीसं पञ्चरामय्, थ्व फुक्कं सरे यानाः भगवानयात जिमित धर्मया व्याख्यान यानाः धर्मया खँ न्यने, भगवान कना बियागु, भगवानया व खँ न्यनेत फुक्कं तयार जुयाः न्यनाच्वनी। आः थ्व भगवान बुद्धं कना बियाच्वंगु दु। वाराणसी धइगु थासय्, अन देशय्, धाःबलय् थौंकन्हय् वाराणसी धकाः च्वं, काशी देश धाइ। अन वाराणसी धइगु देशय् सुबन्धु धकाः नां जुयाच्वंम्ह महाराज खः, वं राज्य चले यानाच्वन, उपिं चक्रवर्ती राजा खः। चौखण्ड राज्य यानाः सारा जगतय् वं धयाथें च्वनाः जुजुपिं नं फुक्कं या चक्रवर्ती राजा। अय् चक्रवर्ती राजा जुयाः राजा राजापिन्सं नं मानय् याकाः आनन्द सुखं सैन्य सिपाइँ नयेगु, त्वनेगु, तीगु सारा सम्पूर्ण राज्य लक्ष्मी परिपूर्ण जुयाच्वनीगु। अय् आनन्द सुख जुयाच्वंगु। व सुबन्धु महाराजा छन्हु चान्हय् छु वयाः मतिइ वनाच्वन, लुमंसे वयाच्वन। सारा परिवारपिनि सुख, स्वये स्वये सु सु मनू दु धकाः वया स्वयाच्वन ला। थ्व मनूया थ्व सन्तान दु, थ्व काय्‌मचा दु, थ्व म्ह्याय्‌मचा दु, थ्व दु धकाः थःगु कुलयापिं मनूत नापं दक्व स्वस्वं वनाच्वन। स्वस्वं वना वना च्वंच्वं दक्वसिया नं शाखा सन्तान दक्वसियां दु। शाखा सन्तान यक्व हे दु, आनन्द सुख। थःगु कुलय्, थःगु थासय्, अला, थःम्हस्यापाखें स्वयां वल। थः धाःसा सन्तान मरु, सन्तान मरु, आः गय् यानाः सन्तान दइ? सन्तान दुगु जक गुलि सुख, थ्व सम्पूर्ण सुख दयाः नं थ्व सन्तान छम्ह मदयाः साप दुःख जुल। आः गय् याःसा जि, गुकथं याःसा जि सन्तान छम्ह दःसा जितः तसकं आनन्द, सन्तान दुसा हला लिपाया जन्मय् तक सुख जुइ। सन्तान दुगु जूसा पुत्रया ख्वाः स्वयागुलिं न्ह्यपी स्वनेगु, अले हानं उके माथि मरणकालय् जलदान, पिण्डदान याइम्ह, फुक्कं दइगु, थःगु कुलया न्ह्याना वनीगु, कुल धमाधम न्ह्याः न्ह्याः, थःगु कुल थिर जुयाः न्ह्याः न्ह्याः वनाच्वनीगु, गय् न्ह्याः वनीगु, आः कुल थिर जुइ सन्तान मदय्कं कुल थिर जुइ मखुत। आः गय् याःसा कुल थिर जुइ धाःसा कुल देवता हे खनेमाली। आः कुल देवतां हे जक जितः सन्तान बी ला, व स्वलेगु आशीर्वाद जक कयाः हे सन्तान दइनि ला, सन्तानया ख्वाः स्वये दइ ला, जिगु कुल थिर यायेत कुल देवतां नं रक्षा यानाब्यु। हे भगवान कुल देवता धकाः या कुल देवतायात आशिका फ्वनाच्वन। या कुल देवतायात सदां झीसं कुलय् थिर याकेत लागि कुल देवता सिरय् बिज्याहुँ। जिमिगु सिरय् बिज्याहुँ, कुल देवता पालि लाइ, ज्याझ्वः पालि लाइ, मला। या अय् दुःख जुइ, तसकं दुःख जुइ, तसकं फसाद जुइ, कुल देवता सिरय् लायेमाल। कुलया देवता, थःगु कुल इष्ट देवतापिन्त झीसं सदां मानय् यानाः भावभक्ति यानाच्वनेमाः। थनंलि छन्हुया दिनसं रात्रिकाल समयसं श्री कुलेश्वर प्रसन्न जुयाः सुबन्धु महाराजयात स्वप्नान्तरं क्यन। गथे धालसा, हे कुलपुत्र, थन जुलसां केवल सन्तानया कारणसं जिमित अति नं माया याक खनाव जिपनि सन्तोष जुइ धुन। आव छु याये, जिपनिसेनं उपदेश मात्र बी फया। गथे धालसा श्री श्री आर्यावलोकितेश्वरया भक्ति जुयाव श्री अष्टमी व्रत धारण यातसा छन्त अवश्य नं सन्तान दय्काव बी। व थ्वम्ह परमेश्वर बाहेक नं मेम्ह मदु। थ्व बेलसं छं कुल धर्म थिर याव धकं थुका धकं कुल देवतापनिसेनं सुबन्धु राजायात स्वप्नान्तरसं क्यन जुल। थन हे प्रातःकाल दिसेंलि सुबन्धु महाराजा जुलसां हतासन दनाव थव पुरोहित वनकल छ्वयाव न्यन, भो कुलगुरु, थनिया दिनसं जिं महा अद्भुत स्वप्नान्तरं खन। आव जिं श्री श्री करुणामयया अष्टमी व्रत यायेगु वाञ्छा याना। आव थ्वम्ह थ्व विधि विधान गथे गथे खः माल आज्ञा दय्कसे बियावनी धकं धाःगु राजाया आज्ञा न्यनाव पुरोहितया मनसं अति हर्षमान जुयाव मालको विधि विधान सकतां कनाव बिल। हे महाराज चक्रवर्ती, जिं बिन्ति याये, थ्व संसारसं करुणामय बिना नं मेव सुं नं मदु। छलपोलया मनसं रानीया गर्भसं मजियाव निन्हु तिन्हु जुल धकं कुशल रानीपनि विवाह याये धुंकल नं बिना दैवया संजोग नं गन जुइ। आव थुगु अष्टमी व्रतया पुण्यनं छलपोलया सन्तान दइ थुका। भो महाराज धकं बिन्ति यानाव कनाव सुबन्धु महाराजया मनसं अति हर्षमान यानाव कार्तिक शुक्लया अष्टमी खुन्हुनिसें रानीपनि सकलें सहित यानाव अष्टमी व्रत आरम्भ यानाच्वन। थनंलि परमेश्वरया दयानं पिलाखुला दयावंसेंलि सन्तानया चिन्ह दय्काव बिल। गथे धालसा राजाया लिच्वःसं आकाश मात्रं कसु छगू दयावल। व कसुयात नाना प्रकारं वासः यानाः नं मजियाव कठिनं तबल जुयाव धानं अथेनं गर्भसं दुम्ह मिसाया गर्भ बढे जुइ थें अथेनं न्हिन्हिसिया बढे जुयावल। हनं मांसपूर्ण जुयावंसेंलि राजाया लिसनं च्वंगु कसु तप्प ज्यानं दिव्य सुन्दर छम्ह जात जू जुल। व सुबन्धु महाराजा आः सन्तान मरु, आः छु याःसा जी धकाः व गुगु छम्ह ब्याहा यात, निम्ह ब्याहा यात, स्वम्ह ब्याहा यात, आः ब्याहा यानाः खुसःम्ह कलाः ब्याहा यात। खुसःम्ह कलाः ब्याहा यानाः नं सन्तान मरु, आः सन्तान हे मरु धाःसा छु याये धकाः वया च्वनाच्वन। वं अले कुलदेवताया सेवा यानाच्वन। अले कुलदेवता खुसि जुयाः, आः छं जिपिं नाप खुसि जुयाः, जि खुसि जुइन। छं जिमिगु सेवा यात, छं गुगु पुजा भावभक्ति यानाः जितः एकदम मानय् यानाच्वन। अय्‌जुयाः जि खुसि जुइन। हे कुलया मचा, आः छन्त उपदेश जिं बी फु, सन्तान जिं बी मफु। छन्त जिं उपदेश बी, छं न्यँ धकाः। करुणामय नं बी फु। सन्तान बीम्ह हे करुणामय खः। अकिं करुणामय भागवतया अष्टमी व्रत दु छं। छन्त करुणामयं सन्तान बी धकाः उपदेश बिल। आः वया स्वप्नान्तय् म्हगसय् गय् खनाच्वन ला? मनूतय् सकस्यां अथे ज्यू खः। वय्‌कःया प्रति यक्व भगवानप्रति आस्था दयाच्वन। व भगवानं छन्हु कि छन्हु उइत स्वप्नान्तरय् जुल ला, न्ह्यलय् जुल ला, ज्वरय् जुल ला, अथे दर्शन ला ब्यू हे वइ। यक्व भागवत यात भगवानपिं उति जुयाः छगू न छगू उपदेश बी, छगू न छगू ज्ञान पक्का बी, शक्ति बी ला। वयात नं अथे कुलदेवता खुसि जुयाः, ए कुलया मचा, छन्त सन्तान दयेकेया लागि जिं उपदेश बी न्यँ धकाः करुणामयनं छन्त सन्तान बी, अष्टमी व्रत दँ उपदेश बिल। आः वया ला सुथय् न्ह्यलं चाल, न्हापा नं दनाः न्ह्यलं चाःबलय् ला ओहो, कुलदेवतानं थथे थथे स्वप्नान्तर बिल, पक्का नं थ्व जितः भिं जुइया लागि खइ धकाः न्हापां दनाः गुरु पुरोहितपिं सकसितं सःताः अष्टमी व्रत दनेगु इच्छा यात। थथे थथे जुल धकाः फुक्कं खँ कन। तसकं बांलाः व खँ खः थ्व अष्टमी व्रत दँ। वसपोलय् व गुगु सेवा भाव यात धाःसा निराश गुबलें जुइ मखु। अकिं वसपोल करुणामयनं सन्तान बी, धन्दा कायेमाः। अय्‌जुयाः नं छं खुंखः खुसः मन ब्याहा याये धुंकल, अय्‌नं छं सन्तान मदयाच्वं। आः छं सन्तानया ख्वाःपाः बिल। बांलाःम्ह शुक्रबार कुइ सन्तान स्वये दइ, पक्का नं स्वये दइ, धन्दा कायेमाः धकाः राजायात धाःसिनि अन न्यनाच्वन, गय् याःसा, गुकथं याःसा अष्टमी व्रत दनेगु खः, अष्टमी व्रत दनेबलय् गय् गय् यायेमाः, गुकथं यायेमाः धकाः न्यनाच्वन। अष्टमी व्रत दनेगु नियम विधि विधान फुक्कं कनाबिल। वया अनुसारं वं कस्ता करुणामययागु अष्टमी व्रत दनेगु सुरु यात। कार्तिक शुक्लयागु अष्टमी, मुख अष्टमी धाइ। मुख अष्टमीनिसें सुरु यात। करुणामययागु अष्टमी व्रत दनेगु सुरु याःबलय् कार्तिक शुक्लया अष्टमी, मुख अष्टमीनिसें सुरु यात। मुख्य अष्टमी, सुरुगु अष्टमी। उबलय्‌निसें झी सुरु यायेमाः। अले उबलय्‌निसें सुरु यात। सुरु याना वसेंलि वया कै नं छगः वल। होला, अष्टमी व्रत नं वया दुने कै छगः वल धा, छ्यनय् ल्यंगु। कै छगः वल, व कै वया, व कै ला न्हिसे न्हि तःवः जुल, वासः यानाः नं मज्यू, होला। स्याः। वासः यानाः मज्यू, न्हिसे न्हि मांस पूर्ण जुयावल, लछि दयावल, निला दयावल, ततः वयावल। गर्भिणी मिसाया गर्भवरय् जुइथें व कै तःवः जुयावल। अले व तःवः जुया वया मांस पूर्ण जुया वना व कै ला तप्प तजिना वं दिव्य सुन्दर कुमार छम्ह जात जुल धा, मचा बुल धा। छ्यनय् नं कै तजिना, कै नं मचा बू, आः गय् जुयाः मचा बू ले? थ्व बेलस आकाशं दुबी बाजि थाना वल हनं, स्वान वागात का वल हनं, थुगु राज्यस नाना बाजि थाना मा हर्षमान यानाच्वन हनं। थ्व राजाया कपालसं वसुमन्नुया वसुन्धरा प्रभृति रानीपनि दय्‌क दक्वस्यानं दुर्खाना वल हनं। प्रजागणपनि सकस्यानं मनसं हर्षमान याना स्वल वल। गथे नं बालक धालसा अत्यन्त सुन्दर जुयाच्वंम्ह सुयनिता दक्षिणनं संयुक्त जुयाच्वन। केवल पूर्ण चन्द्रमाया किरण थें अति कोमल शरीर जुयाच्वन। बालक खनाव अति हर्षमा विस्मय जुयाव धाल, धन्य धन्य संसार धाया पदार्थ गथे गथे जुइ खनी संसारसं न्यने मनानगु जुल। स्व स्व थथिंम्ह राजाया लिसेलसं कै छगू वल वयाव दैवया संजोगनं थुगु कछु तप्प ज्यानाव गथिनं राजकुमार जात जुल धकं नाना प्रकारं हालाव थव थव छेँय् लिहां वन जुल। आः अय् गुबलें न्यने मतःगु, गुबलें स्वये मतःगु, गुबलें संसारय् गुबलें जुइ हे मखुगु अय् जुल थ्व। गय् जुयाः जू थें धकाः सारास्यां छकः स्वये मास्ति वल। अय् जुल धायेमाः, सकस्यां स्वये मास्ति वल। मचा छम्ह बुल गय् याः, थुकी निम्ह ज्वरय् जूम्ह मचा बुल, थुकी निपा दुम्ह, थुकी स्वपा दुम्ह, अनेक अनेक प्रकारं जुइ नि, होला। संसारय् अचम्म अचम्म घटना जुइ। मजुइ जुइ छुं हे मरु। गुबलें गुबलें एक घटना जुइगु खः। व घटना मध्ये चाहिँ थ्व नं छगू अथे घटना खः धकाः सकलें मनूत वयाः हाः वल, स्वः वल। तर तसकं बांलाःम्ह सुयनिता लक्षणं पूर्ण जुयाच्वंम्ह काय् मचाया बांलाःम्ह व काय्‌मचा जू खनाः सकस्यां स्वल, आहा, तसकं बांलाःम्ह भिंम्ह काय्‌मचा खः। कोमल शरीर जुयाच्वंम्ह बालक तसकं बांलाः, फुक्क आश्चर्य चायाच्वन। गथे गथे जुइ अखुनि ला धकाः स्वयाः सकस्यां आशीर्वाद बियाः थःगु थःगु छेँय् लिहां वन। थनंलि गुरु पुरोहितपनिसें नं थ्व बालक खनाव अति नं लसतायाव नामकरण विधि विधान यानाव मालपसक्तें धुंकाव नामकरण याये धाल। घोषणा अनुसार लोकपनि थ्वम्ह राजकुमारया नाम मान्धाता राजकुमार धकं धायेमाल, छाय्‌नं धाःसा अबुया चस्पालं जाय्‌लापुगुया प्रवृत्तिं निम्हतिनं नाम मान्धाता धकं नामकरण यानाबिल। थ्व बेलस रानीयापनिसें नं थ्व बालक कयाव फयानफति न्हापालाक दुरु त्वंकाव लहिनाव तल। हानं च्याम्ह गुरुमांपिं नं तयाव लहिनाव तल। छाय्‌नं धाःसा निम्ह दुरु त्वंकीपिं, निम्ह च्वकाय्‌कीपिं, निम्ह म्हितीकीपिं, निम्ह सेना ख्याल याइपिं, नाव न्वाकाव च्वनीपिं, थ्व प्रकारं बिचाः सञ्चार यानाव सुख आनन्दं प्रतिपाल यानाव तल। व मचा गुल मांपिं, रानीपिं गुलि नं खुसःपिं रानीपिं दइ। व रानीपिं दक्वसिया दुरु खाना वल। मचा मवइकं दुरु खाना वये मरु, तर अय्‌सां दुरु खाना वल। थ्व दैवीय संजोग, भगवानया कृपां थथे जुयाच्वंगु खः धकाः इमिसं सीकाः व मचायात वं पालंपाः दुरु त्वंकल। फुक्कस्यां पालंपाः दुरु त्वंकल, मचायात बांलाक प्रतिपाल यात। लहिनातल, न्वाकीपिं, खिचा याकीपिं, ख्याः याकीपिं, सफा सुग्घर याकीपिं, अथे यानाः बांलाक प्रतिपाल यानाः लहिनाः मचायात तःधंगु यानाः तःधंगु जुल मचा। थनंलि थ्वम्ह मान्धाता राजकुमार शुक्ल पक्षया चन्द्रमा बजय् जुइथें न्हिंन्हिसिया तःधिकल जुयावल। थ्व बेलस थ्वम्ह सुबन्धु महाराजया मनसं अति हर्षमान यानाः विवाह यानाबी धकं मनसं भालपाव पद्मसुन्दरी कन्या क्वःज्याकाव भिंगु दिं स्वयाव कन्या विवाह यानाबिल। थनंलि हानं राजा रानी निम्हस्यां नं च्वनाव कार्तिक शुक्लया अष्टमी खुन्हुनिसें व्रत आरम्भ यानाव नाना प्रकारं विधि विधान दय्काव नाना सुगन्ध धूप दीप नैवेद्य दक्षिणा आदि नाना प्रकारया विधिपूर्वकं जप तप जोग ध्यान यानाव उपासन च्वन। थ्व बेलस थ्वम्ह सुबन्धु राजाया मनोरथ पूर्ण जुयाव मनसं भालपु श्री कुलेश्वरया उपदेशन श्री करुणामय अमोघपाश लोकेश्वर कृपानं जिगु मनोरथ पूर्ण जुल। आव कुल धर्म छता दनि धकं भालपाव सुबेला स्वयाव थः पुत्र मान्धाता राजकुमारयात नाना प्रकार तीर्थया लखयाव अष्ट मंगल घट इत्यादि तयाव होम आदि कर्म यानाव राज्याभिषेक बियाव प्रजागणपनिस्तनया ख्वाल स्वयाव धाल, भो प्रजागणपनि, आव जि जुलं वृद्धावस्था जुल, छिमि दयानं जिगु मनोरथ पूर्ण जुल। आव छपनिसेनं जितः गथे मान्या यानाव तया जि काय् मान्धाता राजायात मान्या याना च्वं। केवल अष्टमी व्रत त्वःते मते धकं नाना महात्मा कोलपाव मार्ग विधि विधान सकतां धुंकाव देश जात्रा यानाव राजद्वारसं दुहां बिज्याकल। थनंलि वम्ह सुबन्धु महाराजा दैवया संजोगं निर्वाण पद लानाव स्वर्गारोहण जुयावन। आः वयात नां छु तःसा जी ले धकाः अय्‌गु खँ बिचाः यानाः वयागु नां मान्धाता राजा। अबुया कपालं जन्म जूम्ह जुयाः वया नां मान्धाता। मान्धाता धकाः नां झीथाय् जक मखु, मेमेथाय् विदेशय् नं यक्व थासय् इन्डिया यक्व नां चले जू। मान्धाता राजा तसकं चले जू। थन बनारसय् खन। अले मान्धाता धकाः नां जूम्ह गुगु जुजु उया बारे थ्व च्वयातःगु। मान्धाता नामं प्रख्यात यात वयात, मचाया नां मान्धातायात, मान्धाता नामं प्रख्यात यात। वयात बांलाक लहिनातल। शुक्ल पक्षया चन्द्रमा बजय् जुइथें न्हिं न्हिं तःधिकः जुयावल, मचा तःधिकः जुयावल, ल्याय्म्ह जुयावल। अले वयात याकनं ब्याहा यानाबी माल धकाः, कुलधर्म थिर याये लागि याकनं ब्याहा यानाबी माल धकाः बांलाःम्ह कन्या खोज याकाः वयात ब्याहा यानाबी। विधि विधान सकतां पूर्ण यानाः, नियम पूरा यानाः, यानाः ब्याहा यानाः, वयात व ब्याहा यानाबी धुंकाः व मचायात ब्याहा यानाबियाः राजकुमारी, राजकुमार निम्हय्‌सिनं खँ कनाच्वन, झीगु आः कुलधर्म छगू थिर दु। छु धाःबलय् अष्टमी व्रत ल्वनेगु झीगु कुलधर्मय् खँ हे खः। अकिं करुणामय भक्तिभाव यायेगु त्वःते मते। सर्वदा झीत रक्षा याइम्ह करुणामय खः। झीत रक्षा याइम्ह कुलदेवता खः। या कुलदेवता व करुणामय भावभक्ति यायेगु त्वःते मते। गुबलें त्वःते मते खः अष्टमी व्रत ल्वनेगु। व स्वले खः झीत रक्षा याइम्ह। धकाः धयाः अय् खँ फुक्कं कायेत कना। आः गुगु व तर्क, झन् तर्क जुयावल। मचा तर्क जुया, राजकुमार तर्क जुयावल, राजकुमार आः सुमन्त महाराज नं बुरा जुयावन। राज्य भाला क्वबी मफयावल। अले अय्‌जुया आः जि यायेमाःगु नियम नं यायेमाली धायेत राज्य अभिषेक बीमाली धकाः फुक्क देशवासीपिं, कोतवाल, मन्त्री, काजी, भारदारपिं फुक्कसिनं सःताः नाना तुसिया लः हया, अनेक तुसिया लः हया, वइत राज्याभिषेक बिल। राज्याभिषेक बियाः सकसिनं प्रजापिं, काजीभार, मन्त्री, सारा सम्पूर्ण राजसभायापिं सकसिनं सःताः, हे प्रजागणपिं, छिमिसं गथे जितः राजा धकाः मानय् यानाः मानय् यानाः तया, अथे छिमिसं फुक्कसिनं वइत मानय् यायेमाल। काय्‌यात बांलाक भिंक मानय् यानाति, वं नं छिमित नं अथे मानय् याइ। अष्टमी व्रत दनेगु त्वःते मते, कुलदेवतायात मानय् यायेगु त्वःते मते, थ्व जिगु उपदेश नियम धकाः धया। अले इमिसं अथे यात। न्हिंसे न्हिं व्रत दनेगु, नियमपूर्वकं व्रत दनेगु, हला, नयेगु त्वनेगु, इमि यायेमाःगु खः। पालन याइगु, कुलदेवतायात मानय् याइगु, इमि नियम हे अय् जुयावन। अय् जुयावन व ला बुरा जुयाः दैवया संजोगं निर्वाण पद लात। स्वर्ग जुल। हे भगवान, थनंलि मान्धाता राजां थःगु बबा स्वर्गीय जुयामाःगु क्रियाक्रम यानाव थःगु राज्य प्रतिपाल यानाव न्याय नीतिं बिचाः यानाव श्री श्री करुणामयया भक्ति जुयाव उपासन व्रत यानाव सुख आनन्दं च्वना जुल। थनंलि छन्हुया दिनसं थःगु नित्याचार थें मालको सकतां धुंकाव दर्शनशाला नं बिज्यानाव अनेक मन्त्री काजी भारदारपिं सकलें मुंकाव आज्ञा दय्‌कल, भो मन्त्रीपनि, आव जि नं विवाह याये अवसर जुल, बिना कन्या मदय्‌कं कुलधर्म थिर मजू धकं आज्ञा दय्‌कल। हानं गुरु पुरोहित पञ्चायत बिन्ति यात, भो गुरु, छु याये? छलपोलसिनं बिचाल याना बियामाल। आव छलपोल बिचाल यासेनं सुनानं बिचाल मयाः हो। राजा आज्ञा दय्‌कूगु पुरोहितपनिसेनं सुनानं साहुति सल्लाह यानाः दुतिकाजनपिं सल्लाह आज्ञा दय्‌कूगु, भो दुतिकाजनपिं, आः छपनि वनाः चौगुरुसं राजपुत्रीपिनि फ्वने वनेमाल। छाय्‌नं धाःसा सुमन्त महाराजाया पुत्र मान्धाता राजायात विवाह याये कारणसं छपनि थथें वनाः दिव्य सुन्दर कन्या खोज यानाः वनेमाल धकं बेला बियाः छ्वत। थ्व बेलस दुतिकाजनपनिसेनं मन्त्रीपनिस वचन न्यनाः जथातथाचं धकाः सुबेला लातकाः गमन यानाः वन। थ्व बेलस दुतिकाजनपनिसेनं देश देशान्तर हिलाव श्री मान्धाता राजायात कन्या खोजन याकाव प्रसन्न जुइमाल धकं राजापनिसे बिन्ति यात। उ समाचार मात्र न्यनाव सकल राजापनिसेया मनसं हर्षमान यानाः धाल, धन्य धन्य मान्धाता राजा, गुम्ह जुलं बवाया चस्पलन जाहिर पूम्ह बिज्याकम्ह राजकुमारयात कन्या दान बी दःसा सौभाग्य जुल धकं मनसं हर्षमान यानाच्वन। थ्व बेलस दुतिकाजनपनिसेनं राजा राजापनिसं राजगृहसं दुहां वनाः बिन्ति यात, भो महाराज, वर्कशील मानया सुबन्धु महाराजयात पुत्र मान्धाता राजायात विवाह याये कारणसं कन्या खोज याकाव बिन्ति यानाः वया धकं राजापनिसें अति रस तयाः वचन बिल। पुनर्वार मेगु राज्यसं वनाव बिन्ति यात, थःम्हं वचन बियाहल। थ्व प्रकारं देश देशान्तरं ठेकान यानाव थःगु राज्यसं लिहां वयाः मान्धाता राजा प्रभृतिं सकल मन्त्रीगणपनिसेनं लिसः कनाः बिन्ति यात, भो महाराज, जिरा छलपोलया आज्ञा थें देश देशान्तर हिलाव कन्या खोजन यानाव छलपोलया प्रतापं न्यासलम्ह राजा मैया स्वया वया सकल राजापनिसेनं बी धकं ठेकान यानाहल। भो महाराज, आव गथे याये माल? अथवा अथेनं बिज्याहुने बिन्ति याःगु भाखा न्यनाव मान्धाता राजाया मनसं हर्षमान यानाः आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आव आमथे जुलसा गुलि कन्या ठेकान याना वल, उलि विवाह याये थुलियात सामग्री सकतां तयार याव धकं धायाव वचन न्यनाव मन्त्रीनं जुलसां राजाया वचन थें सकल सामग्री तयार याना बिल। थ्व बेलस गुरु पुरोहितपनिसेनं सुबेलाया स्वयाव होमादि कर्म यानाः बेला कनाव छ्वत। राजपुत्रीपनिसेनं ब्वंकल छ्वत। थ्व बेलस दुतिकाजनपनिसेनं देशान्तर वनाव मैयापनि ब्वना हयाव यज्ञशालासं तयाव थ्व बेलस सकल राजपुत्रीपनिनं समूह यानाव शुभ थिर बेला लग्नसं न्यासलं राजापनिसेनं हामल कुश तयाव मान्धाता राजानं यात कन्यादान बिल। थ्व बेलस मान्धाता राजानं मालको कर्म यानाः गुरु पुरोहितपनिसेनं यज्ञ दक्षिणा बियाव नाना ग्राम नगर इत्यादि सुवर्ण दक्षिणा बियाव मन सन्तोष यात। अनं मन्त्री काजी भारदार प्रमुखनं दुतिकाजनपनिसेनं जोगी जोगी प्रमाणं प्रसाद बियाव मन सन्तोष यानाव छ्वत। थनंलि माक्व विधि विधान सकतां धुंकाव यज्ञ सम्पूर्ण यानाव न्यासल रानीपनि ज्वनाव अन्तःपुरसं वनाव सुरु क्रीडा विलास यानाव रात्रिकाल हनाव बिज्याःगु जुल। मान्धाता राजा। बोधिसत्त्व हे जुयाच्वन। मान्धाता राजा ब्याहा याये माल। आः व इमि कुलय् चलन हे अथे जुल। मला बौम्हस्यां याःगु फुसल, आः वं हानं ब्याहा याये माल। धाये कुल थिर याये लागि ब्याहा याये इच्छा याः। ब्याहा याये इच्छा याःबलय् कासा राजपुत्रीपिं गन गन छकः न्यना हुँ, सुनां बी धाइ छकः स्वया हुँ धकाः धयाः दूतपिं छ्वयाः न्यंका छ्वल। अन दूतपिं वनाः धाः वन, बी मखुत धाःपिं छम्ह हे मदु। वं वं धाः, ए, ओहो, तःधंम्ह महाराजया काय् मान्धाता राजा, अबुया चस्कं जाय् दुम्ह, थ्व महाराजया जिमि म्ह्याय् बी दःसा ज्यू धकाः दक्वस्यां ठेकान यात। ठेकान यात, दक्व लिसः ज्वनाः महाराजयात कं वल। हे महाराज, जिपिं वना थाय् दक्वस्यां बी धाल। न्यासःम्ह मयः, ठेकान यात मयः। छु याये महाराज? गथे याये महाराज? अथे बिचाः खः धकाः धाल। न्यासःम्ह ठेकान याये माःसा न्यासःम्ह हे ब्याहा याये। न्यासःम्ह रानीपिं छकलं ब्याहा यायेगु इच्छा यात। छकलं वं ग्वम्ह यानाः लाय्‌नं न्यासःम्ह रानीपिं तयाः ब्याहा याये। न्हापायापिं मनूतय्‌सं यो, यो, यो। द्यः द्यःपिनि, द्यः द्यःपिनि हे, किसिम द्यः नं 1500। यक्व हे ब्याहा याइ। मान्धाता राजां नं न्यासःपिं रानी ब्याहा याइ। न्यासःपिं रानीपिं दक्वसिनं होमादि कर्म यानाः बांलाक ब्याहा यात। न्यासःपिं रानीपिं ब्याहा यानाः तसकं खुसि जुल। गुरुपिन्त नं जोग्य जोग्य प्रमाणं गुगु किसिमं दक्षिणा बीमाःगु खः दक्वं बियाः यज्ञ सम्पूर्ण यानाः न्यासःपिं रानी नाप सुख आनन्दं व खुसि जुयाच्वन। काल अनचन। थनंलि कालान्तरसं कार्तिक शुक्लया अष्टमी थः बाबा सुबन्धु महाराजं आज्ञा दय्‌कातःगु लुमन काःव गुरु पुरोहित ब्वंकल छ्वयाव मालको विधि विधान तयार यानाव श्री श्री अमोघपाश लोकेश्वर अष्टमी व्रत आरम्भ यात। न्यासल रानी सहित यानाव धर्म व्रत दनाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं सदांया थें भनाव खालसं व्रतग्रहसं सकल रानीपनि मुनाव धर्म व्रत दने धुंकाव क्षीर पालन यानाव धुंकाव रानीपनि सहित नं शयनागारसं द्यनीगु कोठासं बिज्याक बेलस रात्रिकाल समयसं मलमूत्र त्याग याये माल धकं पिहां बिज्यानाव भनाव खालसं पिहां वनाव इक्षुधाया तुबाया दथुसं वनाव मूत्र त्याग यानाव लिहां बिज्यात। थ्व बेलस थुगु थानसं पुनर्वार तुमा छमा उत्पत्ति जुयावल। गथिनं तुमा धालसा शरतकालय् चन्द्रमा थें निसिया बरय् जुयावल। गथिनगु तुमा धालसा हृष्टपुष्ट जुयाव गर्भिणी मिसाया शरीर थें अतिनं बांलानाच्वन। हनं गथे च्वन धालसा तारागण मध्येसं उइकाव गथे चन्द्रमा बिज्याइ अथेनं छचाःखेलं मेगु तुमानं उइकाव दथुसं अतिनं शोभायमान जुयाच्वन। थ्व बेलस थुगु तुमा जुलसां गथेनं गर्भिणी मिसाया गर्भ बरय् जुइगु खः अथेनं बरय् जुयाव वःगु खनाव क्वत च्यानाव न्हिनिसिया बरय् जुयाव वःगु खनाव उद्यानपालकया मनसं अति आश्चर्य चायाव मनसं विस्मय जुयाव राजायात वनाव बिन्ति यात, भो महाराज, जि मनसं छता विस्मय जुयाव वया बिन्ति यात कथा न्यँ। बिन्ति याव धकं वया धकं गथे धालसा जि झीसं भनाखालय् क्रीडागृहया समीपसं इक्षुस्तम्भ धाये तुबाया दथुसं अपूर्वाहितनं तुमा बुयावल। केवल गर्भिणी मिसाया गर्भ च्वने थें क्वल चानावल। वयाच्वंगु खनाव जि मनसं अति सन्देह जुयाव वयाव, हे महाराज, अथिनं गथिनं अद्भुत दा, जिमिसं नं गुबलें नं स्वये मनानि। छलपोलसिनं बिचाः यानाव स्वसे बिज्याहुने धकं उद्यानपालकं बिन्ति याकगु भाखा न्यनाव राजाया मनसं हर्ष विस्मय जुयाव हतासनं वनाव दनावनाव गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपिनि सकलें मुंकाव भनाखालसं बिज्यानाव स्वःक बेलस उद्यानपालकनं धाव थें गथे धालसा सकल तुमा मध्येसं बुयाव च्वन। केवल गर्भिणी मिसाया गर्भ थें क्वल चिनाव च्वन खनाव सकल मन्त्री काजी भारदारपिनि सकलसिनं आश्चर्य चायाव गुरु पुरोहितयाके न्यनाव बिन्ति यात। भो गुरु, स्व स्व, दैवया लचना, थुलिमछि तुमा दयाच्वन, सुयां नं छुं नं म्वाःल। थुगु तुमा छमासा जक गथे क्वल चिनावल, थ्वया हेतु गथे खः धकं बिन्ति याकगु न्यनाव गुरु पुरोहितं शास्त्रय् स्वयाव बिन्ति यात, भो महाराज, थ्वया लक्षण तःधं पदार्थ खः, केवल सन्तानया लक्षण धुका, परन्तु वंश थिर जुइ धकं बिन्ति याक खनाव राजाया मनसं परम विस्मय चायाव सकल मन्त्रीगणपनि मुंकाव राजदुहां वनाव लिसः लिहां बिज्यात जुल। आः व न्यासःपिं रानीपिं नाप यक्व खुसि जुयाः आनन्द च्वनाच्वनाः वया दक्व ल्वःमन। दक्व ल्वःमने धुंकाः वया ला लिपा छु ला धाःसा कमी गवनावल, जिमि बाःनं धयातःगु अष्टमी व्रत दनेमाः धाः। थ्व रानीपिं नाप जक सुख यानाः नं मजिल। करुणामय अष्टमी व्रत दनेमाः जिं धकाः करुणामय अष्टमी व्रत दनेगु सुरु यात। न्यासःपिं रानीपिं लाइन तयाः अष्टमी व्रत दनाच्वन। अले अष्टमी व्रत दनाः यानाः थःगु क्वथाय् खिर पालन याये धुंकाः अन कारागार उत मत त्याग यानाः वया छिपिं धकाः दिनु क्वथां पिहां वयाः अन गुगु भनाखां लाव क्यबया। झीसं धाइ क्यब धाइ नि, अन क्यबया वनाः व मत त्याग यानाः लिहां। कन्हय् खुन्हुनिसें ला अन तुमा छम्ह बुया वया। व तुमा ला तसकं तःमा जुया वया, उकिं छचाःखिलं तुमा बुया वया, तुमाया तुमा छचाःखिलं बुया, दथुइ लाक व तुमा छम्ह वइच्वंगु खः। उके तःक्वः जुया वल दथुइ लाक। गर्भिणी मिसाया गथे गर्भ बढे जुइ अथे बढे जुया वल। अले न्हिनिसें अथे बढे जुया व गुखं भनाखालय् क्यबय् बिचाः यानाच्वनीम्ह बगैँचाय् माली बिचाः यानाच्वनीम्ह थ्व छु जुया वल, उलिमछि तुमा बुया वल, गथे गर्भिणी मिसाया बढे जुइथें जुयाच्वन। थ्व तुमा छम्ह दक्व तुमा नं घेरे जुयाः तारा नं चन्द्रमायात घेरे यानाः छचाःखिलं तयातःगु खः। अथे घेरे जुयाः व चन्द्रमा गथे झलझल छिने अथे छिनाच्वंगु खन। या वं धाःवल जुजुयात। जुजुयात धाःवल, अले जुजुं नं, ओहो, थ्व छु जुल सा? थ्व स्वये स्वये माली का नु, आः व ज्ञानपालं धारे धारे। फुक्क राजघरया दुने च्वंपिं फुक्कं अमात्यगण, मन्त्रीपिं, अले गुरु पुरोहितपिं सारा सन का स्वःवनेमा थें धाल का नु धकाः सकलें वनाः स्वःवन खः। ओहो, खः खः धाल, सकलें विस्मय चाल, थथे ला गुबलें जू मदु ने। झीसं न्यनातयागु नं मदु, थथे जू धइगु झीसं न्यनातयागु नं मदु, छु जुयाः थथे जू धइगु, गय् जुयाः छु धाल। अले गुरुयाके न्यन, गुरुं नं धायेमाल, थ्व ला गुरुं झीसं सी मखु धाल, शास्त्र स्वल। थःगु शास्त्रय् च्वयातःगु अनुसार छु छु जुइ, गु जुइ, गय् जुइ, गय् जुइ, गुकथं गु वल धकाः शास्त्र स्वल। अले शास्त्र स्वःगु अनुसार गुरुं धाःगु थ्व ला सन्तानया चिं खः। धन काइ बिज्याहुँ, छपिनिगु वंश थिर जुइ, छपिन्त बांलाःगु शुभ समाचार न्यंकी थ्व। थ्व बांलाःगु चिं खः, शुभ लक्षणया चिं खः, छपिन्सं छुं हे धन काइ बिज्याहुँ धकाः गुरु पुरोहितं धाः, इपिं सकलें आश्चर्य चायाः, विस्मय चायाः राजघरय् दुने च्वंगु लिहां वल। थनंलि मान्धाता राजा मनसं अति उत्साह यानाव मालको नित्याचरण कर्म यानाव भोजन याये धुंकाव सुरुचि नाम महारानीया अन्तःपुरसं दुहां बिज्यानाव न्यासलम्ह रानीपनि मुंकाव सुरत क्रीडा विलास यानाव म्हिता च्वन बेलस अति प्रीति जुयाव च्वंम्ह सुरुचि रानीया तनुमण्डल खनाव राजाया मनसं सन्देह जुयाव धाल, भो रानी, जि धालसा केवल अष्टमी व्रतयासं जक मन तयाव च्वना, छं जौवन बिचाल याये मफु। थनिया दिनसं छं जौवन स्वयाव गर्भिणी जूवःम्ह थें च्वन। जि मनसं जा अति सन्देह जुल धकं धाःगु वचन न्यनाव सकल रानीपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, थुगु खँया विस्तार जिपनिसेनं धाये मछालाव च्वना, गथे धालसा गुलिं नं रानी राजपुत्री छलपोलया पाणिग्रहण याना तयापिं दु व थ्वपनि सकलस्यानं तनुमण्डल बढे जुया वल। थ्वया हेतु गथे खः धकं मसिया छलपोलसेनं बिचाल यानाव स्वसे बिज्याहुने धकं बिन्ति याःगु खँ न्यनाव राजापनि सकलस्यानं बिचाल यानाव स्वःगु बेलस न्यासलं रानीपनिसेनं तनु बढे जुयाव वःगु खनाव अहो आश्चर्य, थनिया दिनसं छु जुइन थें बिना गर्भसं मदय्कं मिसा जनया दुर्खाना वये मदु अथवा छम्हस्या जक मखु। थ्वया हेतु गथे खः धकं राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाव सकल रानीपनिसेनं छुं छुं धाये मछालाव क्वक्व छुनाव मुसु न्हिलाव सुंक च्वनाव च्वन। व गु खः दुने, अनि क्वथाय् दुने। अष्टमी व्रत दनाः न्हिं सिरपालं नं न्यासःपिं रानीपिं नाप खुसि जुयाः च्वन। सुरुचि धकाः नां जिं प्रथम ब्याहा यानाः वया तसकं यःम्ह जुयाच्वन। मुख्यम्ह रानी जुयाच्वंम्ह। व सुरुचि रानीत छकः थियासः वः। अले थियासः वःबलय् ला वया तनुमण्डलय् ला दुर्खुवा बढे जुयाच्वन ला, दुर्खाना च्वन ला। ए, छं ला दुर्खाना च्वनागु गय्, छं प्वाथय् दु ला कि छु? हँ? छ गर्भ दयाच्वन ला कि छु? जिं ला अय् बिचाः ला मयाना। जितः ला शंका जुल। जिं अय् छुं हे बिचाः मयाना। छु जुयाः जूगु थ्व? जिं ला धर्मबाहेक अष्टमी व्रत दनाच्वना। गर्भिनी जुल धायेवं जिं थथे जुइ खः धकाः धयाः जुजुं शंका यानाः धाल। अले गर्भिनी धायेवं व सुरुचि नाम रानी खः, आः छु याये, गर्भ ला दु मखु, अय्‌नं तनु बय् जुल, दुरु खाना वल। अले मेमेपिं रानीपिं न्यासःपिन्सं जिमि नं अथे जुयावल महाराज, स्व, जिमि नं छकः स्व, जिमि नं छकः स्व धकाः धयाः दुरु खाना वःगु का स्व स्व धकाः महाराजं स्वकुस्युं स्वल। दुरु खाना वःगु खः, दक्वस्यां दुरु खाना वइच्वंगु हे खः का, का जिं बिचाः मयाना। जिमि जोबनय् जिं बिचाः हे मयानाच्वन का, छु जू आः, गय् जुयाः जू जुइ, छु जुल जुइ धकाः अले सकलें मछालाः क्वःकःसुनाः न्हिला न्हिला जुयाच्वन। थनंलि कथं थें 9 मास पूर्ण जुयावंसेंलि कार्तिक शुक्लया पूर्णमासीया रात्रि समयसं राजा रानीपिनिसं नापं सुरक्रीडाविलास याये धुंकाः आनन्दं बिज्याःगु बेलस सुरुचि रानीनं बिन्ति यात, भो महाराज, थथिंगु पूर्ण चन्द्रमाया तेज प्रकाश जुयाच्वनागु बेलस थ्व क्रीडाग्राहं पिहां वनाव शीतल ताप यावंनु अतिनं इच्छा जुल धकं सकल रानीपनिसेनं बिन्ति याक न्यनाव राजाया मनसं अति हर्षमान यानाव न्यासल रानीपनि मुंकाव घनाखालया क्रीडागृहसं पिहां बिज्यानाव नाना प्रकार म्हिताव वं वं इक्षुस्तम्भ धाये तुगुया थासं थ्यन बेलस सकल रानीपनिसेनं क्यनाव राजानं आज्ञा दय्कल, भो रानीपनि स्व स्व, थथिंगु आश्चर्य छं गन न्यनातयागु दु ला? स्व स्व धकं राजाया वचन न्यनाव सुरुचि नाम रानीनं स्वल वन बेलस थुगु तुमाया तकिनसं च्वनागु क्वल तप्प ज्यानाव दिव्य सुन्दर कुमार छम्ह भूमिसं जुत वल। थ्व बेलस रानी वयाः थाय् मस्याः काचाक्क म्हिगः कयाः तुगुनं पिहां वयाव थः स्वामीया थासं वयाव बालक क्यनाव बिन्ति यात। कार्तिक शुक्लया पुन्हि, कार्तिक पुन्हि, झीसं सकिमिला पुन्हि धाइ ला, सकिमिला पुन्हि हुँ। छु जू, तसकं ताप जुल इमित। आः गुगु रस क्रीडा विलास यानाः न्यासःपिं रानीपिं नाप थन जक च्वनाः थथे यानाः जक च्वनाः छ्याः मानवा थथे जां छिमिसं तिमिला तसकं थिनाच्वंगु अवस्था खः, कार्तिक शुक्ल पुन्हि हुँ। अय् लिपा ला यम्बुरी पुन्हि। तसकं तिमिला थीगु, तैसे जाज्वल्यमान थीगु। अय् समय छकः पिहां वनाः बगैँचाय् चाःहुने इच्छा जुल, नु ले महाराज, नु ले धकाः धया। आः महारानी सुरुचिनं धाःसिं ला कासा धकाः धया। न्यासःपिं रानीपिं आः गुलि न्ह्यइपुसे च्वंकाः जुयाच्वंम्ह। व ला न्यासःपिं रानीतय् ख्याः यानाः ख्याः यानाः व हे बगैँचाय् वनाः चाःहिउ वन। चाःहिउबलय् व तुमा क्यनाः स्व स्व, थथे तुमा छिमिसं गनं खना ला? थथे तुमा थथे जुयाच्वंगु स्व, तप्प जुयाः तुमां नं छचाःखें घेरे यानातःगु। गनं खना ला स्व स्व धकाः क्यन। सकस्यां स्वल, खः खः, न्यनातयागु नं मदु, स्वयातयागु नं मदु, थथे जूगु जिमिसं मखना। व सुरुचि नाम रानी, जि नं न्ह्यःने वनाः स्वँ धकाः न्ह्यःने थ्यंक वनाः तुमायाके चीकाः स्वल, व तुमा तप्प अज्यानाः उगु खः अन उकिं मचा छम्ह बँय् जूवल। बँय् जूवल, व काचाक्क म्हिगः कयाः राजायात क्यं वल। मचा ला अनं कुतुल महाराज, मचा छम्ह कुतुल ल्या, का स्व स्व धकाः मचा क्यन हल। व महाराज छलपोलया आज्ञा थें स्वल वना बेलस आकाश मात्रं थुगु तुमां तप्प ज्यानाः थ्व बालक छम्ह भूमिसं जुत वल। आः व जिं अथे थथे याये मसियाव ज्वना वया धकं बिन्ति याक न्यनाव अनं थ्व बालक खनाव राजाया मनसं अति सन्देह जुयाव गुरुपुरोहित ब्वंकल छ्वयाव रात्रिकालसं जूगु खँ सकतां आज्ञा दय्कल। थ्व बेलस सुरुचि नाम प्रभृति सकल रानीया थःथःगु दुरु तयां तये मजियाव थ्व बालक खना कयाव थजिकथंनिसें दुरु त्वंकाव तल। थनंलि गुरुपुरोहितपनिसें शास्त्रसं स्वयाव बालकया लक्षण बिचाः यानाव बिन्ति यात। आः व मचा ला कायल, महाराजयात क्यन, महाराजयात संगनं गय् थ्व गथे जूगु, छु जुयाः जूगु, आः मचा ला वल, अनं कुतुं वल धकाः क्यन, खँ स्वल, अचम्म जुल। आः थ्व लक्षण ला स्वये माल, थ्व मचाया लक्षण स्वये सु जुइ धकाः धया। अन गुरुपुरोहितपिं सःताः, हला, न्यना स्वल। थ्व मचाया लक्षण खः, गय् खः, गथे खः, छु खः, छु बिचाः याना स्वयाबिज्याहुँ धकाः धया गुरुपुरोहितपिन्त ब्वंकाः न्यंका स्वल। अन रानीपिं दक्वस्यां ला दुरु तयां तये मज्याः, दुरु ला खाना हिकु वल, दुरु ला तये मज्याः, तये दइ। का दुरु त्वंके थ्व मचायात धकाः धया, थजिकथंनिसें मचायात दुरु त्वंकाच्वन दक्वस्यां पालंपाः व मचायात दुरु त्वंकाच्वन। गुरुपिन्सं बिचाः याना स्वल। भो महाराजाधिराज, छलपोलया मनसं शंका याना बिज्याये मते, छाय्‌नं धालसा झीसेनं यानागु अष्टमी व्रतया अनुभावनं श्री करुणामयया दयानं ब्यूम्ह बालक खः। गथे धालसा छलपोलया बीजं दाय् पूम्ह बालक खः। केवल महापुरुष जुया कारणसं ज्वनिनं मात्र जन्म मजुल, परन्तु व्रत दनाः वया पुण्यनं रानीया पनि गर्भ पीडा मोचन याये कारण जुवनं इच्छोधाया तुमानं जात बीगु जुल। भो महाराज, गथेकि परमेश्वरया पनिसिया लचना बचना थथे जुलसानं, परन्तु बीजा छलपोलया खः, बिचाल यानाः स्वसे बिज्याहुने धकं बिन्ति याःगु खनाव राजाया मूत्र त्याग यानाः वइगु लुमना वयाव सुमालं मनसं भालपु, धन्य धन्य परमेश्वरया लचना खय्फु धकं भालपाव पुनर्वार राजानं आज्ञा दय्कल, भो गुरु, थथिंगु अद्भुत जा झ्यालपोम्ह बालक गथे राजा जुइ धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव गुरु पुरोहितनं बिन्ति यात। आः गुरु पुरोहितसं बांलाक स्वल। गय् यात जू, गुकथं जू धकाः बांलाक बिचाः यात। सम्पूर्ण लक्षणं पूर्ण जुयाच्वंम्ह राजकुमार हे खः। छपिनि बीजं जाय्‌कूम्ह बालक खः। छसं सुं नं धन्दा काये बिज्याःम्ह, छपिनि बीजं जाय्‌कूम्ह, छपिनि बीजं जाय्‌कूम्ह महारानीपिनिगु योनिं नं महापुरुष जुइम्ह खः। महापुरुष जुया निंतिं नं योनिं नं जन्म मजुल। गर्भ पीडा मजुइके लागि थथे जूगु खः। छुं छसं धन्दा काये बिज्याःम्ह, झीसं गुगु अश्विनी व्रत दनाः करुणामय अम्बाम्ह, थ्व छित गुगु खः, ब्यूगु खः। छसं सुं बिचाः याना बिज्याःम्ह, बांलाक प्रतिपाल यानाः लहिनाति धकाः धायेव। अले उत बांलाक प्रतिपाल यानाः लहिनाति नके गुगु खः यानाः प्रतिपाल यानात। आः छु याये, थ्व मचा गय् जुइ ले सा? थ्व लक्षण छु? जातः च्वयेबलय् धाइ, मला। थ्व लक्षण गय् च्वं ले, थ्व गथे जुइम्ह, गुलि तक माइ, गय् जुइ, गथे जुइ धकाः अय् न्यनाच्वंगु जुल। भो महाराज, अप्रसन्नता चाये मते। थ्वम्ह राजा जुलं झी स्वयाः भाग्यं फलं जात जूवंम्ह, परन्तु चक्रवर्ती जुयाव सकल विद्यानं पारंगत जुयाव थथिंम्ह राजा चिरञ्जीवी जुइमाल धकं दान पुण्य यानाब्यु धकं बिन्ति याःगु भाखा न्यनाव मान्धाता राजा मुसु मुसु न्हिलाः पुनर्वार आज्ञा दय्कल, भो गुरु, आव थ्वम्ह बालकयात नामकरण गथे यायेमाल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव राजपुरोहितं बिन्ति यात, भो महाराज, थ्व बालकया नाम गथे धालसा ग्वम्ह करुणामयनं ब्यूम्ह इच्छु धाये तुमानं जाय्‌कूम्ह बालकया नाम जा इच्छाकुश धाये जोग्य धकं, छाय्‌नं धालसा तुमानं जाय्‌कूम्ह बालकया कारणसं थुया नाम इच्छाकुश राजकुमार धकं नाम प्रख्यात यानाबिल। अले उयोगु स्वल, हला, फुक्कं स्वल, दिं घटी पर्यन्त फुक्क स्वया। थ्व ला चक्रवर्ती राजा जुइगु थ्व नं। चिरञ्जीवी जुइक म्वाइ, यक्व हे वर्ष तक म्वाइ थ्व जुजु। थ्व मचा यक्व वर्ष तक म्वाइ, छसं सुं हे धन्दा काये बिज्याःम्ह। महाराज खुसी जुल। अमित दक्षिणा बिल, राजपुरोहितपिन्त खुसी यात। अले थुयो नां छु जुइ ले सा, थुइत छु नां तयेमाल सा गुरुपुरोहित, थुइत स्वये बिज्याहुँ धकाः। आः थ्व तुमानं जन्म जूवंम्ह इच्छु धाये तुमा, तुमानं जन्म जूया नानी थुया नां इच्छाकुश धाये नां प्रख्यात याःगु दु। इच्छाकुश, इच्छा धाःगु खः। अकिं तुमानं जन्म जुल थ्व मचा, अकिं थुया नां इच्छाकुश धकाः धायेगु दु। वया नामं प्रख्यात यात। थनंलि मान्धाता राजा प्रभृतिनं न्यासल रानीपनिसेनं थ्वम्ह राजकुमारयात बिचाल सञ्चाल यानाव सुख आनन्दं प्रतिपाल यानातल। थनंलि इच्छाकुश राजकुमार जुलसानं कथं तःधिकल जुयाव खुदँ फुनाः न्हय्‌सः दयाव वनाव जुयाव वंसिलि गुरुयात लःल्हानाव आकल स्यंकल छ्वत। थ्व बेलस गुरुजुनं ग्वलसं गुरुपतन तयाव नाना प्रकारया लिपि धाये च्वयेगु इत्यादि अकारादि ककारादि नाना प्रकारया कोश काव्य इत्यादि सकतां स्यनाव सय्‌काव बिल। थ्व बेलस ग्वम्ह इच्छाकुश राजकुमारं सकल शास्त्रं पारंगत यानाव मान्धाता राजाया थासं च्वनाव नाना प्रकारया श्लोकया अर्थ याकेगु खनाव मान्धाताया राजाया अति खुसी जुयाव गुरुयात नाना प्रकारं प्रसाद बियाव बेला बियाव छ्वत। थलंलि मान्धाता राजाया मनसं अति हर्ष मान जुयाव मनसं भालपु, आव तिनि जिगु मनोरथ पूर्ण जुल। आव जि पुत्रयात विवाह यानाव बीका धकं मनसं भालपाव आव सुलक्षणी कन्या खोज याकल छ्वये धकं गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपनि सकलें मुंकाव साहुति समाधान यानाव पद्मगर्भा धाया नाम नगरया अलोल मन्त्र राजाया पुत्री आलिन्दा नाम कन्या फ्वंकल छ्वयाव शुभ दिन स्वबेलासं स्वयाः मालको विधिपूर्वकं यानाः इक्ष्वाकुस राजायात अलिन्दा नाम राजकुमारी कन्यादान बिल। थ्व बेलस राजकुमारया मनस हर्षमान यानाः अलिन्दा रानी नाप श्रुतक्रीडा विलास यानाः सुख आनन्दनं च्वन। थनंलि प्रातः काल जुसेंलि नाना प्रकारनं शास्त्र ब्वनाः मालको नित्याचार धुंकाः भोजन यानाः अश्वशाला हस्तीशालास वनाः नाना प्रकार हस्ती तुरंग गयाः देशान्तर वनाः जाचकपनिस्त दान पुण्य यानाः च्वने जुल। मचायात बांलाक प्रतिपाल यानाः लहिनातल। इक्ष्वाकुस राजकुमारयात बांलाक लहिनातल। तःधिकः जुयावल। व इक्ष्वाकुस राजकुमार तःधिकः जुयाः इमित गुरुकुलय् तयेमाल। आकस्मिक तयेमाल। आकस्मिक गुरुपतन तल, गुरुपतन तल, ग्वरलय् गुरुपतन तयाः आखः च्वकल। झीत नं अथे न्हापा न्हापा भिंम्हय्सित ग्वरलय् आखः च्वकी, सिलोः तयेमाल। आखः च्वकियो, अथे आखः च्वकाः नमो वागीश्वराय धकाः पहिले च्वकी मला। अय्‌नं च्वकाः अकारादि, ककारादि, गकारादि, गकारनिसें ञ तक मला। अय् फुक्क सम्पूर्ण आखः स्यनाः नं कोशकादि अलंकार दक्व स्यन। अले हरेक श्लोकया अर्थ ज्याकाः कवित्व जुयाः अर्थ याये सयेगु। अले छगू श्लोक च्वयाः व श्लोकया अर्थ याये सयेगु। अय्‌गुलिं व तसकं जाः। श्लोकया अर्थ याये सः तसकं बांलाः। अले व श्लोक च्वयाः अर्थ यानाः क्यन। का, दक्वं सय्‌का कयाः गुरुं न्ह्यःने तयाः क्यन। व मय्‌जुया न्ह्यःने श्लोकया अर्थ याःगु स्वयाः तसकं खुसि जुयाः गुरुपिन्त दक्षिणा बियाः दान बियाः खुसि यानाः थः काय्‌यात दरबारय् दुकाल। अले व ला तःधिकः जुयावल। इक्ष्वाकुस राजकुमार तःधिकः जुयावल। न्हिंसिया न्हिं तःधिकः जुयावल। आः थुइत ब्याहा यानाबी माल धकाः धयाः आः थ्व कन्या खोज याका स्व धकाः धयाः कन्या खोज याका स्वल। बांलाःम्ह, भिंम्ह, सुलक्षणम्ह जि काय्‌यात बांलाःम्ह ब्याहा यानाबी माल धकाः थाय् थासय् मांका जुल। मला थाय् थासय् बांलाःम्ह ब्याहा यानाबी माल। भिंम्ह, ज्ञानीम्ह, तसकं बांलाःपिं, चलाखपिं, अय्‌पिं फुक्क ब्याहा यानाबी माल धकाः मांका जुयाः पद्मगर्भा धाइगु नांलय् अन नगरय् च्वंम्ह, अन च्वंम्ह जुजु अलोलमन्त्र धकाः नां जुयाच्वंम्ह, वया म्ह्याय् राजकुमारी अलिन्दा धकाः नां जुयाच्वंम्ह राजकुमारी, अन व राजकुमारीत ब्याहा यानाबिल। शुभ बेला, शुभ दिन लाकाः माःगु होमकार माःगु यानाः बिगु यानाः उइत ब्याहा यानाबिल। राजकुमारी कन्यादान बिल, ब्याहा यात। तसकं खुसि जुल भिंम्ह। अले व राजकुमार सल गयाः उखें थुखें चाःहिलाः दान पुण्य यानाः उगु राजकुमारया कार्य यानाच्वन। थन हे छन्हुया दिनसं मान्धाता राजाया मनसं भालपु, आः व जि मनोरथ पूर्ण जुल धालसां नं जीवनं परमार्थं ग्वसाल ग्वयावल। आः व जिं तपोवन प्रवेश यायेगु मनसं जुल। आः व थ्वम्ह इक्ष्वाकुस राजायात राजाया बिया तइ थके धकं भालपाव गुरु पुरोहित मन्त्री परमाण सकल प्रजा लोकपनि मुंकाः मान्धाता राजानं आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री परमाणपनि, जि धालसा ला बैसं राज्यया भाला कुइ मफुत। आः व जिजुलं तपोवन प्रवेश याये त्यल। थ्वया कारणसं इक्ष्वाकुस राजकुमारयात राज्य अभिषेक बी धकं मनसं भालपाव ज्योतिष पण्डितपनिसेनं दिन बेला स्वतकाः मालको सामग्री चाःलाकाव राज्य साला दय्‌काव अष्टमंगल घट पूर्ण घट स्थापना यानाः इक्ष्वाकुस राजकुमारयात सिंहासनसं बिज्याकाव नाना तीर्थया लखया अभिषेक बियाः इक्ष्वाकुस राजकुमारयात राज्य अभिषेक बिल। दैवया नं ग्वसाः ग्वल। चा चा हिकाः गथे धकाः ग्वसाः ग्वइ, कुमाय् भचा हिकें, भालल चा हिकें, स्वस्वं, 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 मनूतय् फुक्कसियां नं थः बुराबुरी जुयाः वये चाइ मखु। न्ह्यइपुसे च्वनावःतिनि आः गाल, थें गाल, लिपा जूलिसे ला बुराबुरी जुयाः चाइ। मस्तय् ब्याहा यानाबिल धाल, आः का का धाल, उखे का उखे। लिपा ला थः बुराबुरी च्वं। दैवं ग्वसाः ग्वइ बिस्तारं। लासेसे कुनाः बुरा गय् जुइ। थ्व नियम खः, प्रकृतिया नियम। आः जि भाला कुबी मफुत, बुरा जुल। राज्य अभिषेक जि काय्‌यात बियाबी माली। राजाया भाला कुबी मफुत, आः जि तपोवन प्रवेश वने। न्हापांमि राजापिं नं व तपोवन वने चलन मला। दक्व पियाः नं तपोवन वने। अय्‌जुयाः जि तपोवन प्रवेश याये माली, राज्य अभिषेक कायेत बियाछ्वये माली धकाः गुरु पुरोहित मन्त्री काजी भारदारपिं सकसिनं सःताः गु बेला गु दिं लाकाः थ्व याःसा थ्वयात राज्याभिषेक बीमाल, थ्वयात राजा यानाः थापना यानातकेमाल धकाः दक्व स्व धकाः धयाः स्वकल। अले स्वकाः पूर्ण कलश, अष्टमंगल घट, छु छु माःगु खः, राज्याभिषेक बीमाःगु खः, सम्पूर्ण यानाः सिंहासन बांलाक तयाः राज्याभिषेक बिल। सिंहासनय् फ्यतुकाः राज्याभिषेक बिल। थनंलि मान्धाता राजां थःगु पुत्रयात आज्ञा दय्कल, भो पुत्र, आः जि जन्म कयाच्वनागु साफल्य जुल, परन्तु जि भाग्यया फलं परमेश्वरया दयां नं अष्टमी व्रतया अनुभावं थुका छथि नं राजकुमार जन्म जुल। छं नाम इक्ष्वाकुस धकं नाम प्रख्यात याना तया। आः छं श्री करुणामयया भक्तिभाव त्वःते मते, हनं प्रजागणपनिसेनं दुःख बी मते, केवल अष्टमी व्रत यानाच्वँ। जिं याना थें दान पुण्य यानाच्वँ। थ्व बेलस छन्त श्री करुणामयनं रक्षा याइ व कुल धर्म थिर जुया वइ व भो पुत्र, जिं याना थें यानावःगु काशी देशया रत्नध्वज धाया नाम राजानं थुगु अष्टमी व्रतया दनाव ध्वजासं नाना प्रकारनं रत्न थुनाव श्री करुणामययात छायागु पुण्यनं चिन्तामणि रत्न लानाव थुगु काशी देशसं रत्नवृष्टि जुल। थ्व जुयाकासं थनिया आवंतले नं थ्व रत्न परिपूर्ण जुयाव थुगु काशी देशया प्रजागणपनिसेनं सुख आनन्द सुख भोग यानाच्वनी। थ्व जुयाकासं जथा राजा तथा प्रजा, राजानं गथे यात अथेनं प्रजानं याइ व थ्वतेनं राजा धयाम्हनं धर्म याना क्यनेमाल। चिन्तामणि रत्नया खँ सकतां कनाव पुनर्वार प्रजागणपनिसेनं स्वयाव आज्ञा दय्कल। भरत प्रजा लोकपनि, आव थनिंनिसें झीसं राज्यया राजा इक्ष्वाकुस जुल, महाराज जुल। आव छपनिसेनं गथे जितः मान्य याना तया अथेनं मान्य याव। छाय्नं धालसा प्रजागणयात नं मान्य यातकाव यातसा राजानं प्रजा मान्य याइ व नीति धर्मया परिमाण थथे खः धकं छपनिसेनं सियाव राजायात मान्य यायेमाल धकं थिति कोलपाव स्नेह तयाव च्वन। भो प्रजा लोकपनि, आव नं जि धालसा वृद्धावस्था जुल। आव कुलचार थें तपोवनय् वने धकं व नं नाना प्रकारं कोलपाव मालक विधिपूर्वकं धुनकाव नाना प्रकारया मंगल वाद्य थातकाव छत्र ध्वज पताका चामर ब्वय्काव देशया जात्रा यानाव राजकुलसं दुहां बिज्यातक जुल। थ्व बेलस इक्ष्वाकुस राजानं बाबाया आज्ञा थें न्याय नीति बिचाल यानाव प्रजापनिस्त प्रतिपाल यानाव च्वन। सिंहासनय् बिज्याकाः राजां हुकुम बिल, हे पुता इक्ष्वाकुस राजा महाराज जुल। इक्ष्वाकुस महाराज, आः छं जिं गथे याना अथे यानाच्वनेमाल। झीगु कुल धर्म धइगु अष्टमी व्रत खः, अष्टमी व्रत नं त्वःते मते। झीगु कुल धर्म थ्व हे खः, अष्टमी व्रत दं छं प्रतिपाल, प्रजापिन्त प्रतिपाल यानाः बांलाक बिचाः सिलाः न्याय नीति प्रजापिन्त प्रतिपाल यानाति धकाः वइत फुक्कसित खँ कन। अले अन जूगु न्हापा न्हापायागु खँ नं कन। थन रत्नवृष्टि जूगु, अन गय्काः रत्नवृष्टि जूगु। काशी देशय् रत्नवृष्टि जूगु। व रत्नवृष्टि जूगुलिं यानाः थन अन्न धन रत्न परिपूर्ण जुयाच्वंगु खः। अय् रत्नवृष्टि जूगु। साले भिंगु भिंगु ज्या जुइगु अवस्था, ततःधंपिं जन्म जुइगु अवस्था, अय्‌बलय् रत्नवृष्टि जुइगु, ततःधंगु पुण्य याइगु अवस्था। न्हापा स्वयम्भुइ रत्नवृष्टि जुल, फिल्टुं वागात धाइ स्वयम्भुइ। फिल्टुं वागात। व फिल्टुं धाइगु थ्व चिचिगु अय्‌से च्वंगु रत्न खः, अय् रत्न वागागु खः। धाःसा राजस्थानय् तःधंगु गुरु थन थ्यंक वयाः दण्डवत यानाः पुजा भाव यानाः स्वयम्भुइ पुजा यानाः हे याःसां व झीगु रत्नवृष्टि जूगु। अय् रत्नवृष्टि जूगु झी नेपालय् यक्व दु। यक्व रत्नवृष्टि जूगु। झीसं ध्वाबालय् नं अन च्वंम्ह गुरुजु तसकं सः। आकाशय् थस्याः रत्नवृष्टि याकनं रत्नवृष्टि याकाः उके गु खः। आखः कालचक्र च्वयाः रत्नवृष्टि याकाः, अले व रत्नवृष्टि जूगुलिं व रत्न दक्व अन चिबालय् थापना यानाः उखें थुखें यानाः विहार दय्काः यानातःगुलिं अन रत्नकेतु विहार धाइ। दक्व हाय्‌वन, रत्न दक्व हाय्‌वन, उखें थुखें वन, अले च्वाः जुल। अले च्वाः। अय् रत्नवृष्टि जू। काशी देशय् नं रत्नवृष्टि जू। अले व रत्न बिस्युं चाहिँ यानाः तःमि जुल। स्वयम्भू च्वंम्ह यक्वस्यां नं रत्न म्यू। यक्व न्ह्याः वइ। ल्हासायापिं, इपिं भुटानयापिं, इमिसं व रत्न छगः न्याये धकाः यक्व हे हाः वइ। न्हापां यक्व हे, न्हापां यक्व आः गुलि का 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 त्वाःचां त्वाःचां दनाः थाइ। आः लिपा लिपा स्वस्वं स्वं स्वये मखन वल, दये मरु मला। स्वये मखन, झीसं न्यना जक तयाः वन मिल थें ला, मस्यू चिधंकन्हय्। लिपा थन स्वयम्भू दय्कल मला। अले स्वयम्भू दय्कूबलय् अले व दक्व लिकनाः जिं नं न्ह्यःने च्वना, स्वयाच्वना। अले स्वयाच्वनाबलय् व रत्न फिल्टुं धाःगु जिं नं स्वये खन। खः, चिकिचा ग्वः। अले उकी च्वयातःगु आखः आखः च्वयातःगु निगः दु रत्न धाल, आखे, अके ला स्वंगः दइच्वंगु। रत्न ला थ्वय् खनी, रत्न थ्वय् वया खनी धाल, स्वंगः दइच्वंगु। निगः रत्न दु, छगः रत्न गय् जुयाः स्वंगः रत्न गय् वल। च्वयातःगु निगः स्वंगः रत्न गय् वल। फिल्टुं अय् जुयाः बरय् जुयाः वया। स्वये खन, दर्शन खन। अले हानं उकी तयाः प्रार्थना स्वयम्भू च्वय् हानं व रत्न दक्वं तुनाः दक्व छु छु सामान सम्पूर्ण गय् च्वयातःगु दु, व पुरा धुइगु सारा सम्पूर्ण मनूत दक्व च्वनाः दर्शन याकाः स्वयम्भू दय्कूबलय्, आः व टाइमय् स्वयम्भू दय्कूबलय् ला दक्व तुनाः, दक्व रेकर्ड तयाः याःगु खः। अय्‌या रत्नवृष्टि धायेगु जू धकाः जिं धायेत्यंगु खः। रत्नवृष्टि चाहिँ जू। रत्नवृष्टि जुयाः तःमि जुल धाः थुकी नं वइच्वंगु जुल। व रत्नवृष्टि जूगु बारे, थःगु कुलया बारे न्हापा न्हापा थ्व जुल खः, अन थ्व, अन थ्व, अय् जुयाबलय् थन झीसं थथे यानातयागु झीगु कुलया नियम थथे खः धकाः सम्पूर्ण खँ कनाः प्रजापिन्त नं खँ कनाः प्रजापिन्त नं छय् जुजुयात छिमिसं मानय् यानातये माल, जितः गथे मानय् याः अथे छिमिसं मानय् यानाति धकाः धयाः फुक्कं जथा राजा तथा प्रजा, राजां धर्म यानाः क्यनेमाल, प्रजां नं धर्म याइ। फुक्कसियां धर्म कर्म यानाः थथे यानाः सुख आनन्दं च्वँ धकाः दक्व खँ कनाः प्रजापिन्त खँ कनाः आः जि तपोवन वने, छिमिसं नियम नीति यानाः च्वँ धकाः धयाः आः जि ला तपोवन वन, हँ? तपोवन वनेगु, अले अन च्वंपिं सकसितं जुजुं बांलाक थः काय्‌यात प्रतिपाल याःथें अथे न्याय नीति प्रतिपाल यानाः अन भिक्षा कुसुला। थनंलि छन्हुया दिनसं ग्वःम्ह करुणामय दयानं कार्तिक शुक्ल अष्टमी खुन्हु मान्धाता राजा प्रमुख सकल प्रजापनि सहित यानाव व्रत दनाव च्वंगु बेलस चतुर महाराजपनिसं पुष्प विमान हयाव मान्धाता राजा प्रमुखं सुरुचि नाम रानी सहितं कन्या विमान खटसं तयाव गन्धर्वपनिसेनं म्ये हाय्‌काः अप्सरागणपनिसेनं चामलं गाय्‌काव तुसिता भुवनसं थथे नं जुल, भो शाक्य नाथ छलपोलया महिमा थथे तकं बिन्ति यात, जिसि मान्धाता राजा जनने नं उद्धार समाप्तं शुभं थ्व इच्छाकुश महाराज, पाछि वीरकुश महाराज जुलि दुहां च्वंगु जुल। इच्छाकुश महाराजा व मान्धाता राजा तपोवन स्वर्गारोहण जुयाः वसपोल मान्धाता राजायात तुसिता भुवनय् थथे वल। अप्सरापिं वयाः विमान खटय् तयाः गन्धर्वपिन्सं म्ये हाय्‌काः चामलं गाय्‌काः, तयंकाः अन स्वर्ग भुवनय् थथे यंकल। थथे भगवान बुद्धया जुयाच्वंगु ला। इच्छाकुश महाराजां नं सञ्चालन यानाच्वंगु। अले वया खँ सिधल। काय्‌या खँ वल। व इच्छाकुश राजां बांलाक बिचाः सुचाः यानाः न्याय नीति प्रतिपालन यानाच्वंच्वन। व नमो रत्नत्रयाय नमो नवग्रहाय, हे भगवान, थनं इच्छाकुश राजानं अब मान्धाता राजा स्वर्गारोहण जुयावंसेंलि इच्छाकुश राजाया मनसं हताश चायाः बबाया नामनं मालको सर्गति यानाव ग्रह शुद्ध यानाव दान पुण्य यानाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं थुति मनसं भालपु हकनं विवाह याये धकं मेव मेव कन्या विवाह यानाव न्यासलं रानीपनि दयावल। थनंलि छन्हुया दिनसं मनसं भालपु गथे धालसा बबानं आज्ञा दय्‌काः बिज्याकथेनं जिं अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत याये धकं मनसं भालपाव अलिन्दा रानी ब्वंकल छ्वत। थ्व बेलस दुतिका जनपनि वनाव राजाया आज्ञा थें अलिन्दा रानीया थासय् वनाव थ्यंकः वनाव थ्व बेलस अलिन्दा रानीनं स्वयाव सखीया ख्वाः स्वयाव धाल, भो सखी, थनया दिनसं छ छाय् थन वया, सुनानं छ्वयाहल धकं आज्ञा दय्‌कू न्यनाव ल्हातः जलपाव बिन्ति यात, भो महारानी, मेवता कासं मखु, छाय्‌नं धालसा झी महाराजया श्री अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत याये धकं छलपोलयात ब्वंकल। ननानं बिज्याहुने धकं बिन्ति याकगु बाखा न्यनाव अलिन्दा महारानीया मनसं रानीसं सखीपनिसेया ख्वालसे आज्ञा दय्कल। भो सखी, धर्मधाया गथे खः आज्ञा दय्कल। न्यनाव बितिकाः जनपनिसेनं बिन्ति यात, भो महारानी, छलपोलसेनं गथे आज्ञा दय्काः जिपनिसेनं गथे बिन्ति याये, छलपोलसेनं मस्यू ला? धर्मव्रत धायेगु न्हापा तीर्थसं स्नान यानाव वने, शुचि नियम यानाव श्री करुणामयया नाम कयाव च्वने, अहोरात्र बासी न्यन च्वने, निराहारनं च्वने, सती खुन्हु पालन याये, थथे याये मफुसा अहोरात्र मात्र च्वनाव भाखं न्यने, उखुन्हुया पालन याये, थथे उपासनं च्वने बेलसं ला 5 चिकं ति थुलि वस्तुक त्वःतेमाल। हनं व्रत याये बेलस खातालि द्यने मत्यः धकं ताजागु लासासं च्वने मत्यः। हनं नाना सुगन्ध वासल चिवा चिकनं अत्तर फुल आदि म्हसं तये मत्यः। हनं नाना रत्नया आभरण ती मत्यः। हनं नाना प्रकारया रतिक्रीडा विलास याये मत्यः। थुलि वस्तुक त्वःताव केवल परमेश्वरयाके मन तयाव च्वनेमाल। भो महारानी, जिं गुलित बिन्ति याये, गुरुनं आज्ञा दय्की व मखा धकं धाःगु न्यनाव विशेषनं छलपोल जक मखु, न्यासलं रानीपनि सकलस्यानं मुनाव उपास याइ धकं आज्ञा दय्का हल धकं बिन्ति याकगु न्यनाव अलिन्दा रानीया मनसं अति उसि धायाव महाक्रोध पिकयाव गथे धालसा मिखा खुसिनं छिं छिं तयाव ख्वाल खिउँकाव ह्यंगुलि मिखा कनाव कपाल जक सेसे कुंकाव म्ह लुयाव पिपि त्याकाव अतिनं छाक वचन तयाव सखीजनपनिसे धाल, भो सखीपनि, छाय् आमं महाराजनं उपासन व्रत यानाव थः पूर्व जन्मया भाग्यनं राज्यलक्ष्मीं पूर्ण जुयाच्वनागु राज्य भोग यानाव सुख आनन्दनं न्यासल रानीपनिसे नाप सुरत क्रीडा विलास यानाव अनेक सुख सुस्वादुगु वस्तु भोजन यानाच्वनेगु त्वःताव आम कर्म छाय् यायेत्यन? परमेश्वरया दयानं बियातःगु राज्य भोग यानाव अनेक पाट पटम्बरया वस्त्रनं तियाव मणिमाणिकया तिसानं तियाव वये ग्वाल नयाव शिर शोभायमान यानाव स्त्री पुरुषया नाना प्रकारया ख्याल यानाच्वनेगु त्वःताव आम थिनागु निराहारनं वनाच्वनेगु उपास च्वनेगु छु सुख? अनेक पाट पटम्बरया वस्त्रनं तियाव मणिमाणिकया तिसानं तियाव च्वनेगु त्वःताव बिना कारणसं शोक सन्ताप यानाव च्वनेगु जिजा मनसं मल्वः धकं तम्म चायाः धाःगु न्यनाव बितिकाजनं छुं धाये मछालाव लिहां वनाव थ्व बेलस महारानीनं आज्ञा दय्कूगु सकतां इच्छाकुस राजायात बिन्ति यात। इच्छाकुस राजाया हानं ब्याहा याःगु सियात। छम्ह अलिन्दा महारानी ला ब्याहा यानातये धुंकल, मला बौम्हस्यां ब्याहा यानातये, हानं छम्ह छम्ह ब्याहा याये माली का धकाः धयाः धमाधम ब्याहा यात। छम्ह ब्याहा यात, हानं निम्ह ब्याहा यात, मला मखु, हानं छम्ह ब्याहा यात, हानं ब्याहा यात, हानं छम्ह ब्याहा यात, धमाधम ब्याहा यानाः 500पि रानी दयेवल। आः गुलि जक ब्याहा यायेमाःपिं ला न्हापा। 500पि रानी दयेवःसिन ला गुम्ह अलिन्दा महारानी न्हापा ब्याहा यानातःम्ह मुख्यम्ह महारानी, भचा ला मन कुचुकु जुइ मखु। पहिला ब्याहा याःम्हसित ला थौं हे मखु। भचा कुचुकु जुइ। अथे जुयाच्वंगु जुल। आः व जुजुया इच्छाकुस महाराजया ला जिमि बानं धाइतःगु अष्टमी व्रत दनेमाल। मला, गुरु पुरोहितपिन्त का अष्टमी व्रत आः झीगु नियम, कुलया नियम यायेगु इच्छा जुल गुरुपिं। कुलया नियम अनुसार अष्टमी व्रत दनेगु इच्छा यानाः 500पि रानीपिं सहित तयाः जि कासा नाल गुरुनं ज्यू, आः थुकुन्हु दिनय् झी अष्टमी खुन्हुनिसें अष्टमी व्रत दने। माःमाःगु सामान जिमिसं ठीक याये या, महाराजया छु धन का, महारानीपिं सकसिनं तयार याल, महारानीपिं सकसिनं तयार जुल। आः मुख्यम्ह महारानीत धायेक मल, मुख्यम्ह महारानीत धायेक छ्वल, मुख्यम्ह महारानीत सखी छम्ह छ्वयाः धायेक छ्वल। अलिन्दा महारानी, महाराजं धाःगु उपासन व्रत च्वनेमाल, धर्मकर्म यायेमाल धकाः धाल। महाराजं धायेक का, छपिं नं बिज्यायेमाल का, बिज्यायेमाल। छु धाःगु धर्मकर्म याये धाःगु? आनन्द सुखं नयाच्वना, पाट पटम्बरया वस्त्र नं तिना, तास तिंखाया लं फिना, दरिद्वार फिना, मणिमाणिक हेरा मोती पन्ना द्वारा तिया सुखं च्वनेगु त्वःताः थ्व धर्म व्रत याये धाःगु छु? व सखीनं बिस्तारं खँ कनाल। व धर्म व्रत दनेबलय् ला न्या चिचिकं नये मज्यू, अथवा म्हय् तये मज्यू, बास वय्क तये मज्यू, तिसां ती मज्यू, तःजाःगु लासाय् द्यने मज्यू धकाः धयाः फुक्कं खँ उपासन च्वनेगु नियम वं कन। थथे वं सुख जुइ ला? थ्व शोक यानाच्वनी थें, थथे यानाः सुख जुइ जुइ ला? थ्व नं धर्मव्रत जुइ जुइ ला? सुस्वादुगु वस्तु नयाः आनन्द सुखं च्वनाः थथे धन सम्पत्ति ऐश्वर्य थथे च्वना मच्वनेगु त्वःताः, अय् सुखं च्वनेगु त्वःताः, 500पिं रानीपिं नाप सुखं च्वनेगु त्वःताः, थ्व धर्मव्रत यानाः उपासना च्वनाः नये मनसे त्याग यानाच्वने। अय् नं जुइ ला? थ्व ला जितः मनसं मलः, थ्व धाःगु मलः धकाः तं तं चायाः मिखा कय्‌कय् कुनाः क्रोध पिकयाः तमं तमं व दूतयात, सखीत धाल, जिं धाइगु मखु महाराजा, गुरु पुरोहितपिन्सं धाःगु, मेमेगु न्ययेमत ला अझ बाकि हे दनि, गुरुपिन्सं धाइगु बाकि हे दनि धकाः धाल। व ला तं तं चायाः वइत ब्वःबिया हल, क्रोध यानाः धाल। व हे खँ लिसः इक्ष्वाकुस महाराजयात कन। भो महाराज, छलपोलया आज्ञा थेंनु महारानीयाके बिन्ति यात वनानं महारानीनं क्षुद्र वचन याना हल। जिं जा अनेक प्रकारं बुझे यानानं बुझे मजुल, गथे याये माल धकं बिन्ति याकु न्यना पुनर्वार मेव दुतिका जनकुनि छ्वयाव ब्वंकल छ्वल। थ्व बेलस थ्वपनिसेनं बोध याये मफयाव बिन्ति यात। थ्वते लिसल वचन न्यनाव राजाया मनसं भालप आव गथे याये, बिना प्रथम विवाह यानाम्ह रानी मदय्‌कं गथे धर्मव्रत दने, आव जिं थःम्हं वने धकं भालपाव थःम्हं बिज्यानाव नाना प्रकारं बुझे यानाव थः नापं ब्वना हल। हानं मेम्ह सखीपिं छ्वल, बुझे याये सःपिं, अनेक तरहं खँ सःपिं, इमित छ्वयाः धाय्‌क छ्वल। धाय्‌क छ्वयाः नं महारानी मवः, तं चायाः च्वनाच्वन। हला। छाय् तं चायाच्वन धाःबलय् सुख आनन्दं च्वनाः छेँ म्हितीगु थें त्वःताः थौं चाहिँ थथे उपासना व्रत या धाःबलय् जि च्वं वये मखु खँ। सखीपिं छ्वयाः व सतका यानाच्वन। हला, सखीपिं छ्वयाः थःम्हस्यां वयाः राजा मानय् याकाच्वनेमाः, तःधंम्ह महारानी जुल, मखुम्ह नकिनी जुल। नकिनी भाइ भचा च्वय् धाइ, हला। नकिनी जुयाच्वन, च्वय् धाइच्वन व। आः छु याये वा? जि प्रथम ब्याहा यानातयाम्ह कलाः। थ्व मदय्‌कं गथे यानाः जि धर्मव्रत दने? उलिमछि रानीपिं दयाच्वंगु दु। आः मुख्यं थ्व मदय्‌कं, मुख्यं रानी मदय्‌कं गय् यानाः जि हे वनाः हेय्‌काः ब्वने वने। राजा वनाः धाः, राजा वनाः धाःसा ला वये माल, अनेक तरहं बुझे यानाः हेय्‌काः थन ब्वनाल। थनंलि इक्ष्वाकुस महाराजा गुरु पुरोहितया वचन थें अलिन्दा रानी प्रमुखनं 500लम्ह रानीपिनि सहित यानाव नाना प्रकारया पाट पटम्बरया वस्त्रनं तियाव मणिमाणिकया तिष्ठानं तियाव अष्टमी व्रत यानाच्वन। थनंलि 500लम्ह रानीपिनि सकलेनं राजाया आज्ञा थें सारा वस्त्र तियाव नाना प्रकारया आभरणं सकतां त्वःताव व्रत यानाच्वन। थनंलि 500 रानीपिनि सकस्यानं जक राजाया आज्ञा थें एकचित्त यानाच्वन। थ्व बेलस अलिन्दा रानीया चित्त थिर मजुयाव ख्वाल जक खिउँकाव क्वक्व छुनाव च्वन। थ्व बेलस इक्ष्वाकुस राजां रानीयात मनसं हर्ष मजू खनाव धाल, हे कान्ति, आमथे मलिन ख्वाल याये मते, छाय् धालसा व्रत यानाच्वना बेलस क्रोध मुख याये मते, सदां काल विमुख जुइव धकं नाना प्रकार ब्व बियाव तल। थ्व बेलस कथं थें गर्भ दयावल, गोरे जुयावल। गर्भ दय् जुयावल, वं 9 मास पूर्ण जुयावसेंलि दैवया संजोगं अलिन्दा रानीया गर्भसं राजकुमार जात जुल। आः धर्म व्रत दनाच्वन। व्रत दनाच्वन। महारानीत का झी धर्म व्रत दने धकाः सकस्यां लाय्‌नं 500पिं रानीपिं दयाः व्रत दनाच्वन। महाराजया लिक्कसं प्रथम ब्याहा यानाच्वंम्ह अलिन्दा महारानी। व्रत दने गुरुपिन्सं गय् गय् धाल, अथे हे का झीसं थथे स्वां छाये माल, सिन्हः तिके माल, धूप थने माल, थथे पुजा याये माल, हला, व्रत दनेबलय् झीसं यायेगु नियमत अथे दु खः, गुरुपिन्सं धयाहःगु। उकिया बारे, उकिया ज्ञानत, उकिया गुणत गय् गय् खः, व फुक्कं धयाहःगु। व यानाः न्यनाच्वंसे नि, व तं तं चायाः भाक भाक वांछ्वयाः क्रोध मुख यानाः च्वंच्वन। महाराजं उइत हेय्‌काच्वन। सकस्यां एकचित्त जुयाच्वन। थिमने सल, 400 500 जवानं एकचित्त यानाः सारा वस्त्र तियाः भगवानया प्रति आस्था तयाः गय् गय् गुरुपिन्सं धाल अथे हे मोहन यात। व समय्‌स तिसा वस्त्रं तियाः, अस्तर फुइल वलाः, नस्वाक नस्वाक चिकन तियाः व व्रत दनाच्वन। याये मते नि, सदानं काल विमुख जुइ। तं चाये मते, एकचित्त या, हे महारानी, एकचित्त या छं। भगवानयात फ्वं छं। करुणामययात फ्वं। एकचित्त या, शुद्ध चित्त या छं। भिंगु चित्त या, भिंगु चित्त मनय् ति छं। भगवानयात पुजा यायेबलय् व्रत दनेबलय्। अथे धकाः गुलि महाराजं धाल, उहुँ, महाराज सत्य मनि। तं तं चायाः व्रत दनाच्वन। तम्मं तम्मं। थ्व नियम याये माः हे मखु थ्व। माःगु व्रत दनाच्वंगु खः ला? हानं सुख आनन्द नयेगु ला, द्यां नाना, द्यां नाना। अकिं झी व्रत च्वनेबलय् भगवानया भक्ति यायेबलय् थ्व याये माःगु खः ला, थ्व याये माःगु हे मखु धकाः तमं तमं झीसं यानाच्वनेमाः। गुम्हेस्यां थ्व भाःपियाबलय् बाइपिसं वनाबलय् गन वनाः श्राद्ध याये माःगु मखु, श्राद्ध यानाः थथे यात, अन यात, थथे यात, थथे नियम यात, छेँय् अन बहिला आ बुरिपिं मनूत हाला जुइ ला, क्वाः क्वाः, छय्‌पिं सुइपिं ला, झ्याल बेला। ततःसं हाला जुइ। अले उकिया गु फल वये माःगु खः, व फल दइ मखु। अय् गु पुजा भाव भक्ति यायेबलय् सकस्यां मन हर्ष जुइमाः। सारा पुरा गुलि व्रत दंपिं खः, गुलि ज्या यायेत धर्मय् च्वंपिं खः, अपिं फुक्कस्यां नं मन सदां स्थिर यानाः, आनन्द एकचित्त यानाः, हर्ष यानाः व पुजायात सकस्यां नं लगय् जुइमाः। अथे लगय् मयाः व मयाःम्हय्‌सित जुइ खः, मयाःम्हय्‌सित ला जुइ मखु। मला, अय्‌जुयाः अन गय् जुयाच्वन, फुक्कस्यां नं बांलाक श्रद्धा वस्त्र तयाः नियमपूर्वक नं व्रत दनाच्वन। मला, व छम्हय्‌स्यां जक अथे यानाच्वन। व ब्वःबियाच्वन महारानी। हे याये मते महारानी, याये मते धकाः यक्व हे धाल नं मानय् मजू। लिपा गर्भ नं दयावल। अले गर्भ दयावय्‌सतं गुलाः गुनाः झिला पूर्ण जुइव मचा राजकुमार जात जुल। गथिंम्ह राजकुमार धाःसा श्लोकं लोलकृष्णमय राम स्थूल रोहिशिरोरुहं स्थूलकर्णं स्थूलनासं स्थूलजिह्वावृणं वृक्षमुखं। थ्वया अर्थ गथे धाःसा केवल हाकुगु सुपाँच थें वर्ण ख्वाल जुयाच्वंम्ह, न्हछिपतया मिखा फुसि दनं, हनं सिंहया थें न्हाय्‌पत ख्याफल जुयाच्वंम्ह, हनं किसिया थें न्हसपत जुयाच्वंम्ह, हनं द्वहंया थें म्हुतुसि जुयाच्वंम्ह धाल। धयाच्वंम्ह मिखा ग्वल धालसा कंवया थें द्वाना वनाच्वंम्ह थथिंम्ह पुत्र छम्ह जात जूगु खनाः अलिन्दा रानीया मनसं अतिनं लज्या चायाः मनसं अधोगति चायाः मनसं भालपु, हा दैव, छु याये, थ्व संसारं जि थिंम्ह अभागिनी मिसा सुदैव मखु, थ्व बालक जन्म जुल, धिक्कार धिक्कार, जिगु कर्म धिक्कार धिक्कार धकं धयाव नुगल मछिनाव विलाप यानाच्वन। पुनर्वार मनसं भालपाव धाल, हा दैव, मेवता पाप धाःसा जिं छुं नं मयाना दु, उपासनं च्वना बेलस जक ख्वाल छ्यूकाव च्वनागु दु। हे दैव, आव जिं छु याये धकं भालपाव परमेश्वरयाके मन तयाः बिन्ति यात। हे करुणामय, उखुन्हु जिं मसिसें छलपोलयात निन्दा यानाव आव जितः तःगु अपराध नं क्यन। आव थ्व बालक दिव्य सुन्दर रूप जुयाव प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव च्वन। व मचा जन्म ला बालक जन्म जुल, तर तसकं बांमलाःम्ह, तसकं बांमलाःम्ह जन्म जुल। हाकुसे च्वंम्ह, स्वये हाकुसे ग्यानापुसे च्वंम्ह अय्म्ह मचा जन्म जुल। हला, मिखा फुसि ततःधं जुयाः तसकं तःधं स्वये ग्यानापुसे न्हाय् ख्यापः, न्हाय्पं तःपा, मिखा द्वां द्वां वं, द्वहंया थें न्यागू म्हुतु थय्क जुयाः च्वंम्ह अय्म्ह जन्म जूगु खनाः मिखां कवि स्वः स्वः वल महारानी। आः जि छु याये धकाः जुयाः लज्या जुल, लज्या जुल। थ्व मचा क्यनेत, थ्व मचा बुल धकाः क्यनेत वइत लज्या जुल। महारानी वांय् वल, धिक्कार धिक्कार, थ्व मचाया जन्म। जिगु गर्भ हे धिक्कार। व थःथम्हं धिक्कार यानाच्वन। थ्व मचा जन्म जुल, धिक्कार, थ्व मचायात नं जिगु गर्भ नं धिक्कार। आः जिं छु याःसा जी, गु याःसा जी, हे भगवान, आः सुइत क्यनेगु, थ्व मचा बुल धकाः छु धायेगु ला, उलि मसी आः। 499 जवान ला रानीपिसं अन उया अन पिने माली दु। आः उलि मसिसेत अन स्वयाः छु छु धाइगु खः, या साप लज्या जुयावल, मनय् लज्या जुयावल। अले करुणामययात फ्वनाच्वन वं, जिं ला छुं ला पाप यानागु मदु, थ्व मचा छाय् जन्म जुल, गु किसिमं जन्म जुल, गय् जुयाः जन्म जुल, मला, जिं पाप छु यात जुइ, नसा ला पाप मजुइकं थ्व जन्म ला जुइ मखु जुइमाः। जिं उखुन्हु करुणामय व्रत दनेगु सुरु यानाबलय्, मचा मवनीबलय्, मचा दयेमा धकाः गु व्रत दनेगु खः, व दनेगु अवस्थाय् जिं करुणामययात निन्दा याना। ख्वाः खिउँखा व्रत दनाः एकचित्त मयानाः जिं थ्व हे जक जिं पाप यानागु खः, जिं मसिल। करुणामययात जिं अथे याये मज्यू खनीसा, ख्वाः खिउँके मज्यू खनी, एकचित्त यायेमाःगु जुयाच्वन धकाः मां मां मांसां जिं करुणामययात निन्दा याना। तसकं निन्दा यात, यात। मला, मला धाये मज्यू, याये मज्यू नं। व तिसां ती मज्यू धाल, व छु छु याये मज्यू धाल, व छु छु याये मज्यू धाल, व्रत च्वनेबलय् व फुक्क हे वं यात। अय्‌नं क्यं यानाः व दण्ड बी थें जुल। अय्‌जुयाः व साप न्वंम्हस्यां यकरनामय् तःगु अपराधं त्यन यकरनामय्। आवंनिसें थ्व मचा दिव्य सुन्दर जुयावयेमा, थ्व बालक सुन्दर जुयावयेमा। जिं आवंनिसें जिं अय् याये मखुत। जिं सिल, थथे जिं याये मखुत, यकरनामय् रक्षा यानाबिज्याहुँ, छितः क्षमा यानाबिज्याहुँ। जिं मसिसें थथे याना, आः जितः क्षमा तःधं याना। क्षमा यानाब्यु, क्षमा यानाब्यु। करुणामय यक्व क्षमा फ्वन, आः जि करुणामय गु खः जि याये माल धाःसा जि बांलाक वःगु धकाः अथे यानाः धाःगु थौंयात खँ थुति धकाः थन क्यन। थनंलि ग्वम्ह इक्ष्वाकुस महाराजं जुलसां कुलपुत्र जात जुल धकं धाःगु समाचार न्यनाव मनसं हर्षमान यानाव हतासनं दनाव वनाव अलिन्दा रानीया अन्तःपुरसं वनाव आज्ञा दय्‌कल, भो प्रिय, थनिया दिनसं राजकुमार जात जुल धाःगु समाचार न्यनाव हतासनं वया धकं धाःगु वचन न्यनाव अलिन्दा रानीया मचाया ख्वालं गुलाव तिनि मछालाव क्वछुनाव सुंक च्वन। थ्व बेलस इक्ष्वाकुस महाराज मुसु मुसु न्हिलाव थःवन उलाव स्वय्‌क बेलस थ्व बालकया ख्वाल जक खना मात्रं मनसं अति त्रास चायाव धाल, हि गथिं नगु रूप दयाव खनी, धिक्कार धिक्कार, थ्व मचा न्ह्यच्याना च्वनाया संसार लोकनं छु धाइव, हा दैव, गथिं हवाल जुल धकं धन्दा कयाव मनसं व्याकुल चित्त यानाव ल्याहां ज्यात। जुजुनं साप खुसि जुल। छु बुल? काय्‌मचा बुल। आहा, काय्‌मचा बुल का, आः काय् पास वनेमाल का, ब्वाँय् वनेमाल, खबर ला दत। अले इक्ष्वाकुस महाराज ब्वाँय् वन, अलिन्दा महारानीया मचा बुइथाय्। ए महारानी, काय् बुल धाःगु खः ला? का, का, स्व मचा स्वये स्वये, गय् मचा ख्वाः क्यं मचा, महारानी, महारानी ख्वाः क्यं मचा, ख्वाः क्यने मछाला, गां मचा मुलय् तयाः गां तपुनाः सुंक च्वन। ख्वाः मकिसे सुंक च्वन, ए, क्यं रे, क्यं, छु रे हो, ए प्रिय, ए सुन्दरी, क्यं, क्यं, जय मचा व, थःम्हं हे उलाः स्वये माल, क्यं, अले गा उलाः हे स्व, ए, गय् मचा। तसकं बांलाः, न्हाय्‌पं न्हाय्‌पं तपाम्ह, ल्हाः तति तताःम्ह, हा, तसकं। उखुन्हु जुजुया त्रास छ, ग्याः, हला? गय् मचा बु हे धकाः, थ्व मचा न्ह्यच्याना च्वना, संसार लोकं थ्व मचा न्ह्यच्याना च्वना, थ्व। मनूतय्‌त तसकं लज्या, तसकं थाकुइ, मला गुम्हेस्यां तुति संके मयू, गुम्हेस्यां सने मखुम्ह, गुम्हेस्यां ल्हाता थें प्याखं प्याखं च्वंम्ह, नवायेम्ह, लाताम्ह, लातिम्ह, मला। सारा संसारय् अय् जन्म जुयाः मनूतय्‌त साप तर्क जुयाः जुल धायेमाल। मांबौया कर्म मखुत, वया मचाया कर्म। तर मचाबलय् जन्म जुल धायेमाल, मांबौया कर्म हे खः। जिं व मचाबलय् जन्म जूबलय् अथे जूगुलिं यानाः व मांबौया कर्म हे खः। ताकि व मांम्हेस्यां याःगु पापं यानाः व मचायात उलात। व मचायात वं व यायेमाल, व मचायात वं बिचाः यायेमाल, व मचायात वं स्वयेमाल। होला। अय्‌जुयाः व महाराजया नं साप धन्य जुल। संसार लोकं छु धाइगु का, थ्व मचा न्ह्यच्याना च्वना धकाः तसकं हे दुःख तायाः छुं हे मधासे आकुल व्याकुल चित्त यानाः मनय् यक्व हे खँ ल्हानाः ल्याहां ज्यात। थनंलि इक्ष्वाकुस महाराजं थ्व मचायात बिचाल मयाक नाम सुद्धान्त नं मकाव अलिन्दा रानीया मनसं अतिनं अपमान चायाव हाहाकार जक यानाव धाल, हा दैव, छु याये? थव कर्म ब्यूवम्ह तःधं थुका विरूप जुलसां नं नामकर्म जा मयासें मजिल धकं भालपाव राजायाके बिन्ति यात कल छ्वत। थ्व बेलस राजाया मनसं अति अपमान जुयाव न्वन मवासें च्वन। थ्व बेलस रानीं नं छ्वया हल। हःम्ह सखीनं जुलसां नं बिन्ति यात, भो महाराज, आव गथे याये माल? राजकुमारयात नामकर्म यायेत गुरु पुरोहित ब्वंकल छ्वसे बिज्याहुने धकं बिन्ति याक हल धकं धाःगु वचन न्यनाव राजाया मनसं अतिनं अत्यन्त उसि धायाव उत्तर बिल, भो सखी, आम मचाया नामकर्म यायेत गुरु पुरोहित ब्वंकल छ्वये म्वाल। जिं तुं नामकर्म यानाबिये, गथे धालसा उपास व्रत यानाबियलस नाना प्रकारं कोलचिकन सायाव अनेक तिसानं तियाव क्रोध मुख यानाव व्रत यानाव पापनं विरूपम्ह जन्म जूवम्ह बालकया नाम विरूप धाय्‌का धकं राजां आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सखीजन लिहां वनाव रानीया न्ह्यःने बिन्ति यात। थ्वते सखीया वचन न्यनाव अलिन्दा रानीया मनसं अति विस्मय चायाव विलाप यानाव धाल, छु याये, संसारसं अभागी धायाम्ह जि खः व जि बिनानं सुं नं दइ मखु। थथिनं विरूप जन्म जुल धयानं थव स्वामीनं वाकाव च्वनेमाल धकं नाना प्रकारं विलाप यानाव शोक सन्ताप यानाच्वन। महारानीं मनय् मनय् न्ह्याथें याःम्ह जुइमाः, मांया मचा खः। न्ह्याथेंयाम्ह जन्म जुइमा, चाहे व मचा न्ह्याथेंयाम्ह जन्म जुइमा, थ्व जिं बुइकाम्ह मचा खः धकाः माया वनी। थ्व मचाया विरूप रूप सुरूप जुयायेमा, हे करुणामय धकाः वं अय् भावभक्ति यानाः वं च्वनाच्वन। अले मचा ला तःधिकः जुयावल, बांलाक लहिनातल, उइत ला वानातल, वास्ता हे मयाः। न्यासःपिं रानीपिं मध्यय् व छम्हय्सित वास्ता हे मयात। 479 रानीपिं अझै अभिनय। राजाया सु, राजा धाःगु खँ मन्यंम्ह जुल, थुकिं तं चाल। रानीया न्यासः 479 ब्याहा यानाहल, उखे तं चायाः वं व्रत दनाहल, हला। थुके चाहिँ नि राजां धाःगु खँ मन्यंसे वं धर्म व्रत मदंगु यानाः उके द्यःनं नं उत अय् जुल। क्रोध जुल, कोप जुल। अय् अय् जुल जुइमा धकाः व महारानीं नं अय् मतिइ तयाः जिं बिचाः सचाः याना तये धकाः। रानीत ला वानातल, वास्ता हे मयाः राजां, न्ह्यागु हे जूसां नं जिं मचायात बिचाः सचाः याना तये धकाः बिचाः सचाः यानातल, तःधिकः जुयावल मचा। आः मचायात नां ला थुइमाल धकाः या। राजायात थःथाय् च्वंपिं सखी, थःत ग्वाहालि याइपिं, थःगु च्याःपाति तयातःपिं जुजुपिं, ज्या याइपिं, अय्‌पिं छ्वयाः धाय्‌क छ्वल। मचाया नामकरण यायेमाल, गुरु पुरोहितपिं सु सु सःतेमाल सःताः गय् यानाः नियमपूर्वकं नां तयेमाल धकाः धाय्‌क छ्वल। महाराजया ला तं पिहां वल। क्रोधमुख यानाः अय् नं छाय् धाःगु खँ मन्यनीम्ह धर्मव्रत दनाबलय् उपाय्‌सकगु खः यात वं। अय् क्रोधमुख याःगु पापं थौं अय्‌म्ह मचा जन्म जूगु। व मचायात अथे याःगु खः। नामकरण यायेत गुरु पुरोहितपिं ब्वंक छ्वये माल। गुरु पुरोहितपिं सःतक छ्वयाः धाय्‌क छ्वये माल। गुरु पुरोहितपाखें उइत नां तये माल। उइत नां जिं हे तये, तर उइ नां विरूप। उइत विरूप धाय्‌क, उइ नां विरूप जुल धकाः धाः। अथे नां तयाः बिल। व हे खँ न्यनाः ज्वनाः वनाः महारानीयात धाः वन, हे महारानी, राजां थथे धयाहल, छु याये धाःसा महारानी झन क्वल। जिथेंयाम्ह दुःखम्ह सु दइ? जिथेंयाम्ह अभागीम्ह सु दइ? थ्वयाम्ह मचा जन्म जुयाः नं पुरुषं द वाका च्वनेमाल, भाःतं वाका च्वनेमाल। थ्व पापं यानाः थुके दुःख तयाच्वना। थनं इच्छाकुस राजाया मनसं अति उसि धायाव अलिन्दा रानीया थासं वनाव, भो रानी, छाय् विलाप यानाच्वना? आम बालक थमं नाम थमं ज्वना वयाव आमाया नाम विरूप धकं धायाव ल्याहां वन। थ्व बेलस अलिन्दा रानीनं फया थें धीरज यानाव सुंक च्वन। थनंलि इच्छाकुस राजानं महाशोक सन्ताप यानाव परन्तु सुरूपया सन्तानया कामना यानाव हामाल कुस तयाव 12,000 रानीपनि सकलसियातं संकल्प यानाव अष्टमी व्रत दनाव बिज्यात। थनंलि दैवया सन्तान संजोगं रानीपनि सकलसियां गर्भ दयावल। कथं थें सकसिया मांस पूर्ण जुया वनाव 9 मांस दयावंसेंलि दक्वसियां सुन्दर राजकुमार जात जुल। थ्व बेलस इच्छाकुस राजाया मनसं हर्षमान यानाव धाल, धन्य धन्य करुणामय दयानं, धन्य धन्य पूर्वजन्मया भाग्य, केवल देवपुत्र समानपिं बालक जात जू खनाव स्वयाव अति हर्षमान यानाव नाना मातनं दान पुण्य यानाव अनेक मंगल जात्रा यानाव नाना वाद्य थातकाव सुबेला स्वयाव नामकरण यात। गथे धालसा हामल कुस तयाव संकल्प यानाया व्रत दनाया निमित्तं दवपिं बालकपनि दवपिन्तं नामकरण यानाव कुसनं संयुक्त यानाव नाम स्वयेमाल धकं धायाव कथं थें नामकरण यात। गथे धालसा प्रथमसं इन्द्रकुस, ब्रह्मकुस, देवकुस, ऋषिकुस, द्रुमकुस, रत्नकुस, महाकुस, कवचकुस, मयूरकुस, नीलकुस, थ्व तेता प्रकारं 5,000 राजकुमारपनिसनं कुसनं संयुक्त यानाव नामकरण यात। इच्छाकुस महाराजानं ब्वाँय् वनाव शोक सन्ताप यानाच्वंम्ह महारानीत हानं छकः नं धाल, आम राजकुमारयात नां तये म्वाः। सुनानं मेपिन्सं नां तये म्वाः। आम राजकुमार थःगु नां थःम्हं हे ज्वनाव वःम्ह। अकिं नां उइ नां विरूप का। का, छ तं चायाः फया फया च्वने म्वाः धकाः भाःतम्हेस्यां धाःवल। अले झन हे धाइच्वंम्हेसित ब्वः बियाः धाःवल। न्ववाः थ्यंकाच्वन। आः अथें मखुत। हानं व्रत छकः, हानं छकः दनाः भगवानयाके हानं आशिष यानाः फ्वने, भगवानं बी धकाः धाः। 124,499 जवान रानीपिं दइच्वंपिं इपिं सकसिनं हामं कुस यानाः संकल्प यानाः बांलाक व्रत दनाः का नीसा धाःधाः खने खं ला, खं ला दुगु या। खने कंस छिमं जुइ। बांलाक व्रत दनाः बांलाक आशिष यानाः फ्वं ला नियम हे च्वना। 499 रानीपिं सहित यानाः बांलाक व्रत दनाः अय् च्वनाः उकिया प्रभावं यानाः, उकिया व खः, करुणामय यानाः इमि सकस्यां प्वाथय् दयेवल। उकिं यानाः उमि प्वाथय् दयेवल, सकस्यां मस्त बुल। सकस्यां मस्त दयेवल। तसकं बांबांलाःपिं मस्त दयेवल। राजा खुसी जुल, तसकं बांलाःपिं। आहा, जि पूर्वजन्मय् भाग्यं यानाः थ्वयापिं बांलाःपिं, जिपिं सुकुलपुत्रत बालकपिं जन्म जुल, गय् जक बांलाःपिं मस्त खः धकाः साप खुसी यानाः मंगल जात्रा यात। बाज्या थाकल, दान पुण्य यात। अले सुबेला सुकर्म लाकाः नामकरण यायेमाल धकाः गुरु पुरोहितपिं सःताः अन भ्वय् न्यायेकल, दक्व उत्सव यात। व अलिन्दा महारानी छम्हय्सित जुल, न्ह्याक्व हे वांछ्वय् कल। आः थुमित दक्वसित कुसुम संगति नां, इच्छा कुसुम धकाः गय् नां तयाः अबुया नां क्वकयाः इमित नामकरण यात। नां तयेमाल इन्द्रकुश, ब्रह्मकुश, देवकुश, ऋषिकुश, कुशकुश, द्रुमकुश, रत्नकुश, महाकुश, कवचकुश, मयूरकुश, 499 जवान राजकुमारपिं, अय्‌पिं राजकुमार कुशनं, कुशनं युक्त यानाः नामकरण यानाः तल। थनंलि दक्व राजकुमारपनिसेनं दुरुमायात लहिना तयाः बियाव तयाव। थ्व बेलस इच्छाकुश राजाया मनसं अति नं रस कयाव न्हिंन्हिसिया बिचाल सञ्चाल यानाव दान धर्म यानाव च्वन। थनंलि अलिन्दा रानीनं थ्व समाचार सियाव थः मचाया ख्वाल स्वयाव बारम्बार झासु काल तयाव मनसं अति नं दुःख तायाव चिन्तन यानाव, हाहा दैव, स्व स्व मेव रानीपनि सकलस्यां गथिंनगु दिव्य सुन्दर राजकुमार जात जुवल जुल। जि पापिनी छम्हस्या जक थथिंनगु विरूप कुमार जात जुल। सुयाये आवननि खुनु परमेश्वरया दयानं दया दयेमाल का धकं भालपाव परमेश्वरयाके क्षमा फ्वनाव बिन्ति यात, हे करुणामय, आवननि खुनु थ्व बालक स्वरूप याना बिसि बियायेमाल। जि अज्ञानीनं द्वंगु दक्व क्षमा यायेमाल। आव सकल राजकुमारपनिसेनं कुशनं संगति यानाव नामकर्म यात। जिं वीरकुश धाय्‌का धकं नामकर्म यात जुल। थनंलि ग्वम्ह इच्छाकुश राजानं वीरकुश बाहेकनं सकल राजापनिसेनं क्रीडापन धाये म्हितेगु हलस दय्‌काः नाना प्रकारया म्हितेगु हलस दय्‌काः बिल। गथिंनगु धालसा हस्तिरथ, देवरथ, अश्वरथ, मृगरथ, मनुष्यरथ, वृषरथ आदि श्लोक दय्‌काव रथ दय्‌काव बिल। थ्व बेलस इन्द्रकुश राजकुमार प्रमुखनं सकल राजकुमारपनिनं मुनाव महारथसं म्हतिनं म्हतिनं रथसं दनाव पालंपाल रथसं चालाव हतहत न्हिलाव ख्याल यानाव म्हिताव च्वंगु जुल। वीरकुशनं तायाव मांया थासय् वनाव थः मांया बिन्ति यात, भो माता, किजापनिस्त धालसा नाना प्रकारया म्हितेगु हलस दय्‌काव बिल। जितः धालसा सुनानं बिचाल याक मदु। आव जिं किजापनि नापनं वनाव म्हितल वनेका धकं धायाव ब्वानं वनाव किजापनिस्त नापनं किजापनिस्त रथनं क्वकायाव थव रथसं च्वनाव किजापनिस्त रथसं साय्‌काव च्वन। थ्वते प्रकारं न्हिंन्हिसिया राजकुमारपनिस्त जितय् यानाव राजकुमारपनिसेनं थ्व वीरकुशयात बलनं मफयाव सकल राजकुमारपनिनं ग्यानाव भूतकुश, प्रेतकुश, पिशाचकुश नाना प्रकारं बल बियाव छेँय् छेँनं छखे छखे चिलावन जुल। थौंया खँ थन तुति। सकलसित भयानक बिचाः यात। नयेगु त्वनेगु इतःगु खः। मस्तय्‌त दुरुमांपिं तयाः, धाइमांपिं तयाः भयानक बिचाः यानाः लहिना तःधंक ज्यावल, मस्त तःधंक ज्यावल, बा, म्हितके माल धकाः उखें थुखें म्हितकाः म्हितेगु हलस नं दय्‌का बिल। थुके विरूप कुमारयात आः छु याये, स्व, दक्वसितं कुशनं संगति यानाः अबुया कुश क्वकयाः दय्‌काः तल। जिमि काय्‌यात धाःसा अथे मयाः, जिं नं कुश तया, विरूप कुश तया। राजा वीरकुश नां तल। अले वीरकुशयात सापय् तःधंक ज्यावल, ज्ञान बुद्धि दु मचा हला, तःधंक माया धाव तसकं खन। व वीरकुश न्हिंन्हिसिया ज्ञान बुद्धि दयाः ज्ञानी जुयाः तःधंक जुयावल। मेमेपिं फुक्कसिनं म्हितेगु हलस दय्‌का तःगु खनाः जितः धाःसा म्हितेगु नं छुं हे दय्‌का मब्यू बांलाक। इमित धाःसा फुक्कसिनं दय्‌का बिल। जि नं म्हिता वये ला इपिं नाप। का का म्हिता वा, हुँ बाबु म्हिता। किजापिं नाप म्हिता वने धकाः व दुरुरु ब्वाँय् वना। व अनेक अनेक प्रकारया रथ दय्‌काः रथ साय्‌काः म्हिता च्वन। हस्तिरथ, अश्वरथ, मृगरथ धकाः गुगु रथ साय्‌काः म्हिता च्वन। वं रथय् तल, वं रथ साल, वं रथय् तल, रथ साल, अय् यानाः न्हिला न्हिला म्हिता च्वंपिं व दुरुरु ब्वाँय् वना किजापिन्त सःताः, अय् छिपिं थन रथय् च्वनेगु, छिपिं खः ला? थथे यानाः रथय् च्वनेगु जि का। छिमिसं सालेगु का, रथ सा, रथ सा धकाः दक्वसित क्वछुयाः का रथ सा, रथ सा धकाः रथ साय्‌काः छ्यानाः रथ साय्‌काः ज्यात। वयाः बलं मुक्त, वयाः ल्वाय् मुक्त, छुं नं मुक्त ज्यानाः वइत ब्वः बियाः छल भिसा, छल बियाः छल भूतकोष पिशाच धकाः ज्यानाः ज्यानाः छखे छखे चिलाः इपिं बिस्युं जुल। त्याकाः जितय् नं वं दक्वसितं बिस्तारं थःगु किजापिं दक्वसितं थःगु बलं बुद्धिं जितय् नं हल। थौंया थौं तुं क्वचाय्‌के। कल्याणमस्तु। आः झी थ्व वीरकुश महाराजयागु बाखं थौंनिसें सुरु जूगु जुल। आः 4, 3, 4 तक लगे जुइ, थन ताय्‌क बाखं वीरकुश महाराजयागु तसकं न्ह्याइपुसे च्वंगु। गुलि नं बाखं त दइच्वंगु मध्ये भचा ताय्‌क थ्व। सकसितं भगवानयागु खः, सकसितं धर्मया ज्याखँ यायेबलय् याउँसे तुं मन खुसी जुइकेत। वइच्वंगु सकसितं ला धर्मकर्म यायेबलय् पहिले दान यायेगु, अले शीलय् च्वनेगु, सह यायेगु, क्षान्ति पारमिता सह यायेगु, अले वीर पारमिता धर्मय् दृढता क्यनेगु, धर्मय् न्ह्याबलें सदा न्ह्यचिलेगु, ध्यान पारमिता धकाः ध्यानय् च्वने सय्‌केगु, समाधिइ च्वने सय्‌केगु, सदां झी ध्यान समाधिइ च्वनेमाः। सारा जगत संसार अनित्य जुयाच्वंगु, अनित्य खंकेगु, अयो प्रज्ञा पारमिता, नारा खत पारमिता झी सदां सदां च्वने फयेमाः। झीगु थ्व जन्मय् खत पारमिता, जि दान याये फयेमाः, जि शीलय् च्वने फयेमाः, जि सह यानाच्वने फयेमाः, जि धर्मय् न्ह्यचिलाः वीर पारमिता पुरे यानाच्वनेमाः, जि दान पारमिता पुरे यानाच्वनेमाः, जि प्रज्ञा पारमिता पुरे यानाच्वनेमाः, सारा खत पारमिता पुरे यानाच्वनेमाः। आजन्म जन्म जन्मान्तरं जिं थ्व धर्म भगवानया धर्म जिं चले यानाच्वने फयेमाः धकाः झीसं अयो आशिका यायेमाः पद्धति। अले झीगु खः, थ्व झीगु ज्या सदां न्ह्यानाच्वनी। धर्मव्रत झीसं दनेबलय् आजन्म न्ह्याबलें सदां धर्मव्रत धइगु छकः जक याना मगाः, नयेबलय् छकः जक नया मगाः, थौंयात नये, कन्हय् नये माल, हानं कन्हय् नये माल। मला, धर्म पालन यायेगु नं न्हिंनिसें न्हिं याये माल। न्हिंनिसें न्हिं याये माल। अले उकिया माथि नं अझ दुने क्लेश बुयावइच्वनीगु, सर्र बुयावइच्वनीगु क्लेश ला सर्र थाहां वइच्वनी, भर्र थाहां वइच्वनी का। थाहां वइगु, वं थाहां वइगु। थ्व क्लेश थाहां वइच्वनीबलय् झीगु पहिला मिखां खनी। मिखां खनीगु झीसं दक्व स्वां स्वः खनीबलय् गयो बांलाः, थ्व बांलाः खनीगु। बांलाः धकाः झीसं जब धाइ, अले उके राग लगे जुइ। बांलाः हे जक माले राग लगे जुइ। अले झीसं राग लगे जुइ। मिखां आहार न्ह्याबलें बांलाः बांलाः माः, बांलाः बांलाः, बांलाः बांलाः दक्व हे का। अले उके व बांलाः धकाः राग वनी कि, व हे माल, व हे मन्त कि, उके द्वेष पिहां वइ। व मन्त कि द्वेष पिहां वइ। अयो राग द्वेष मदु, व न्हिंसिया सर्र बुया वइच्वनी। अयो राग द्वेष मदु बुया वइच्वंगु झीसं घटय् यायेमाः, मदय्‌का तयेमाः, क्लेश उइत घटय् यायेमाः, व मदय्‌का तयेमाः, अले तिनि तिनि व तइसे च्वं, न्हाय्‌कनं स्वयेबलय् च्वं सफा थःथम्हं तुं खने, पञ्चस्कन्धया दुने च्वंम्ह थःथम्हं तुं स्वयेगु, थःत थम्हं स्वयेगु। थःत थम्हं थः गय् च्वं धकाः स्वयेगु। छु जुयाच्वंगु, गय् जुयाच्वंगु थ्व नित्य मदुगु थ्व, अनित्य गय् थ्व अनित्य धकाः। अले न्ह्याबलें अनित्य जुयाच्वंच्वं दइ, न्ह्याबलें अनित्य। गथे केरा छकू तइतय्‌बलय्, छकू तइतय्‌बलय् वाउँ सुं केरा, स्वस्वं, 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 स्वस्वं बाँस सेकना वइ। अथे हे झीगु दुने च्वंगु क्लेश नं छिं छिं परिवर्तन जुयाः सर्र वयाच्वनी, थाहां वइच्वनी, वनाच्वनी, वयाच्वनी, वनाच्वनी। थ्व अथे जुयाच्वंगु खः। थ्व अनित्य खः धकाः। अले गुखः अपुं गुबां धाःथें जि जिगु धयागु गुखः झीसं मालां बिगे फयेमा, जिगु धायेगु, जि धायेगु अयो बानी नं झीसं गय् ए जिगु थ्व, ए जिगु व, ए थ्व धकाः झीगु खः। अले उके बारे झीसं व राग मोह जुयाच्वंगु यानाः झीत उइपाखें द्वेष, क्लेश वइगु, अयो झीत तं ल्वायेगु, अयो फुक्क कम जुयावनी। तं वइगु ला मयाके मानि। तं धइगु बिख खः नि। बिख वइगु, थन नुगलं बिख बुया वइगु। थन निगू बुया वइ, छगू बिख बुया वइ, छगू अमृत बुया वइ। आः गु बुया वइ कि यक्व सरर अमृत बुया वयेकेगु लागि यक्व विष बुया वयेकेगु। विषयात दबे यानाः धुंकाः अमृत बुया वयेकेगु लागि अमृत विष निम्ह बुया वयेकेगु। तःम्ह वइच्वनी, खुसि नं जुयाच्वनी, दान धर्म याःम्ह वइच्वनी, फुक्कं निगुलिं वयाच्वनी। अले व निगुलिं बुया वइच्वनी, वइत थथें हे तःम्ह वया, छुं छकः शब्द छकः झीत धाल कि झीगु न्हाय्पनय् व शब्द ध्यान थ्वके नि, थ्वके जूसां झीत थथे धाइ, मखु ला, मखु ला, कच्छु धाइ सा धकाः या सत्वं हे। व भचा अके बिचाः याः, अके छुं याः, यानि मौका हे मवं, सत्वं हे तुरन्त हे विष वया। भचा बिचाः याःसां नं आसे धइगु ला दइ नि। अय् आसे धइगु नं थन बुया वइच्वनी। आसे। न्ह्यागु लाःगु नं आसे। बुयात थन वयात झन् मुक्का नके धकाः वंसां नं आसे धाःसा झट्ट वके। अय् नं झीके बुया वइच्वनी। अय् फुक्कसिसं चाहिँ नि थ्व ध्यान यानाः अनित्य, न्हिंसे न्हि भचा भचा ध्यान यानाः। आः झीगु तुला न्ह्याबलें न्ह्याबलें न्हिबः याःबलय् ध्यान याःबलय्। ध्यान न्हिबः याः। आः झीपिं छेँय् तुला न्हिबः याःबलय् भगवानया पुजा भागवत याः। सां सुंक च्वन, गुलि गुलि सुंक च्वन, उलि उलि झीगु दुनेगु द्यःत जागृत जुयाः छुं न छुं झीत मूलय् दुने धर्मया चेतना, धर्मया चेतना बढे जुइ। धर्मया चेतना गुलि गुलि बढे जुयावल, उलि उलि ल्वापु मदयावनी। अय् चाहिँ धर्मया चेतना जागृत जुइमाः, न्ह्यागु हे न्ह्यागु हे न्ह्यागु हे धाःसा सह याना बी, क्षमा याना बी फइ। अय् चाहिँ झीसं जागृत याये फयेमाः। थौंयात थौं हे त्वःताके। अले कन्हय्‌यात बाकी कुश महाराजया बाखनय् झी दुहां न्हिंनिसें झीसं थथे धयाच्वनागु, न्हि झीसं धर्मकर्म यानाच्वनागु, थुके गुगु झी व्रत च्वनाच्वनागु, थुके पुण्यद्वारा व बाखं न्यनाच्वनागु, थुके पुण्यद्वारा छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, निरोगी जुइमा, मन तन काया परिपूर्ण जुइमा, थुके पुण्यद्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा। अले थनंनिसें थुलियां या झीत ग्वाहालि याःपिं, थौं झीत ग्वाहालि याःपिं, थ्व नेवाः एफएम परिवारपिं, अले क्लबपिं, परिवार ग्वाहालि याःपिं युवा परिवारपिं, थन भगवानयात ग्वाहालि याःपिं नं दु, थौं थ्व, थन झीगु च्यारे, निर्मल भैया, आपिं जुल, भण्डारीया लक्ष्मी, अन मेमेपिं नं थन झीत ग्वाहालि याःपिं युवापिं दु। अपिं सकसिनं थौं सहभागी जुयाः साधु, साधु, साधु। अपिं नं रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। थौंया निंतिं स्वयम्भू लक्ष्मीपुर न्ह्यानाच्वंगु गुना बाखं थन हे क्वचाःगु दु। थ्व बाखंयात कन्हय् हाकनं सुथसिया 9 ता ईनिसें 6 ता ई तक लिसा कयाः न्यनादी फइ। धात्थें थौंया निंतिं जितः प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं ग्वाहालि यानादिल कि स्वयम्भू ज्ञानमाला भजन क्लब, स्वयम्भू युवा परिवार, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य व बाखं कनादियाम्ह पुजाजु अशोक भट्टाचार्यजुयात यक्व यक्व सुभाय्। अथे हे नेवाः एफएमपाखें ग्वाहालि यानादीपिं, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, प्राविधिक कथं अले नापं जि सरस्वती महर्जनं थौंया निंतिं थन हे बाखं उदां पनातला। जय मांभाय्।